देखो एनवायरनमेंट इकोलॉजी सेक्शन रे आम डिस्कसन करूले इकोलॉजी रे बेसिक जिन गुड़ा इकोसिस्टम कौन कम्युनिटी कौन पॉपुलेशन कौन है तापरे बायोम से विषय हम डिस्कसन करथिले तो मेजरली हम गोटे सिंगल सेंटेंस रे कहबा सिंगल सेंटेंस रे आम कहबा देखो प्रथम आम स्टार्टिंग होतला कोठू हमर सिंगल सेंटेंस रे कहबा जदि हम देखो हमर स्टार्टिंग होतला कोठू इंडिविजुअल पॉपुलेशन ऑफ द इंडिविजुअल ऑर्गेनिज्म स्टार्ट करबा इंडिविजुअल ऑर्गेनिज्म इंडिविजुअल ऑर्गेनिज्म हला इंडिविजुअल ऑर्गेनिज्म नहीं तो कौन हम पॉपुलेशन है पॉपुलेशन को लेकिन कौन हम कम्युनिटी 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 को लेकिन हम इकोसिस्टम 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 है तापर इकोसिस्टम को लेकिन हमर कौन हम लैंडस्केप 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 को लेकिन हम कौन बायोम बायोम पूरा है कौन बायोस्फीयर है बायोस्फीयर कौन पूरा टोटल जीव जगत तो टोटल जीव जगत है बायोस्फीयर तो से अनुसार सब डिस्कसन करते तो मेनली आज देखा इकोसिस्टम है इकोसिस्टम है इकोसिस्टम टी बड़ है लैंडस्केप बड़ है बायोम पूरा लार्ज हो पूरा दुनिया जान बायोस्फीयर हो पूरा जीव जगतटा तो ये टाइप डिस्कसन करते तो इकोसिस्टम भी हमें कहते इकोसिस्टम माने कौन कि व्हाट इज इकोसिस्टम व्हाट इज इकोसिस्टम व्हाट इज द डिफरेंस बिटवीन इकोलॉजी एंड इकोसिस्टम अरे व्हाट इज द डिफरेंस बिटवीन इकोलॉजी एंड इकोसिस्टम इकोलॉजी और इकोसिस्टम भीतर डिफरेंस कौन इकोलॉजी है साइंस टा माने लिविंग ऑर्गेनिज्म नॉन लिविंग ऑर्गेनिज्म से एनवायरनमेंट सहित जो इंटर रिलेशनशिप अच्छी रिलेशनशिप रोचे ता विषय पढ़ार साइंस टाक इकोलॉजी कहुए कि जो स्टेबल सिस्टम फॉर्मेशन कर स्टेबल सिस्टम टाक कह इकोसिस्टम इकोसिस्टम टी बड़ है कह लैंडस्केप आउ टे बड़ है कह बायोम बायोम इज आल्सो इकोसिस्टम लार्ज इकोसिस्टम पूरा बायोम सब गुड़ा मिसीगले बायोस्फीयर टोटल जगत पृथ्वी टोटल जीव जगत कहे बायोस्फीयर बुझे ना तेणु आम देखा इकोसिस्टम सब माने रिलेटेड इकोसिस्टम स्ट्रक्चर कौन फूड वेब कौन फूड चेन कौन है एनर्जी फ्लो केमती हो जिनसा डिस्कसन करवा आज क्लास देख एनवायरनमेंट इकोलॉजी जमी कही चारिटा चैप्टर पढ़ो एनसीईआरटी बही जो बायोलॉजी जो चारिटा चैप्टर अच्छे एनवायरनमेंट इकोलॉजी ता सहित आम नोट्स है क्लास नोट्स ता सहित शंकर आईएएस पाइब सिलेक्टेड टॉपिक पढ़ा पड़े बेटर है आम प्रिपरेशन बहुत जिते पार्स क्वेश्चन सॉल्व कर बेसिक बेसिक लेवल न्यूमेरिकल क्वेश्चन सब सॉल्व कर आउ एथर जो प्रिलिम टेस्ट हम रविवार दिन सेदिन से इकोनॉमिक्स टेस्ट हम सोशियो इकोनॉमिक डेवलपमेंट खाली प्रीवियस क्वेश्चन पड़ो है प्रीवियस क्वेश्चन गुड़ाक पड़ो ओपीएस अलग अलग बाहर भी कौ क्वेश्चन जोड़ा पड़ी विभिन्न परीक्षा पढ़ी पारे से भी 50टा क्वेश्चन पड़ो से 40टा क्वेश्चन पड़ो माने सोशियो इकोनॉमिक डेवलपमेंट आ जो 10टा क्वेश्चन पड़ो जनवरी और फेब्रुआरी करेन्ट अफेयर्स 2021 मसीहा जनवरी और फेब्रुआरी है 2021 मसीहा 2011 जनवरी 2011 फेब्रुआरी ये दुटा मंथर करेन्ट अफेयर्स 10टा क्वेश्चन पड़ो तेणु से अनुसार प्रिपेयर करते Am I audible to everyone? Yes, sir. Yes, sir. Okay, बर्तमान आम देखा इकोसिस्टम कौन ऑलरेडी आम इकोसिस्टम लिखी देते आउ थे लिखी दियो इकोसिस्टम है इकोसिस्टम स्टार्ट करवा आज इकोसिस्टम टर्म किए कॉइन करथिले रे
हम्म Easy translate. ये यस इजी ट्रांसलेट तो इकोसिस्टम कौन Easy translate. इस इकोसिस्टम है ए डिस्क्रीट यूनिट लिखि दो ए डिस्क्रीट यूनिट है यूनिट दैट कंसिस्ट ऑफ लिविंग नॉन लिविंग पार्ट्स दैट कंसिस्ट ऑफ एगुड़ा एथिपाई लिखुची कारण एगुड़ा हमको दरकार हबो मेन आंसर लिखला बेले को दैट कंसिस्ट ऑफ or living or non living parts है interacting है interacting to form a stable unit but a stable system interacting to form a कौन stable system है this is ecosystem stable system so this is ecosystem तामाने हम जानले जे इकोलॉजी टा एक्चुअली कोन ना इकोलॉजी ला साइंस टा जो इंटर रिलेशनशिप टा एग्जिस्ट करूची तांगा भीतर जो रिलेशनशिप रहिची सेकटको पढ़सी साइंस टा स्टडी ऑफ दैट साइंस इज इकोलॉजी बट सेमान जो गुडे डिस्क्रीट यूनिट रो जो स्टेबल सिस्टम क्रिएट करछोंदी दैट सिस्टम इज इकोसिस्टम से इकोसिस्टम टिके बड़ हले हम तो कोजे लैंडस्केप आउ टिके बड़ होइले ताको कोजे बायो ताटो पूरा टोटल को जदी हम भाबी दो दैट बायोस्फीयर तो बायोस्फीयर इज द लार्जेस्ट इकोसिस्टम तो सिंगल मोस्ट लार्जेस्ट इकोसिस्टम हला बायोस्फीयर है तो इकोसिस्टम रो कांसेप्ट जानले तो मेनली देखिबा इकोसिस्टम रो क्लासिफिकेशन कोन बायोम फाइम ऑलरेडी हम डिस्कशन करछोंदी तो वर्तमान इकोसिस्टम रो क्लासिफिकेशन ऊपर डिस्कशन करिबा क्लासिफिकेशन ऑफ इकोसिस्टम देखो क्लासिफिकेशन ऑफ इकोसिस्टम classification of ecosystem classification of ecosystem है क्लासिफिकेशन ऑफ इकोसिस्टम रे हमें मेनली देखो इकोसिस्टम रे हमें दीटा बेस जिंस अछि इकोसिस्टम रे हम स्ट्रक्चर देखिबा तो दीटा बेस जिंस दीटा बेस बेसिक्स कोन दीटा तार दीटा बेस अछि गोटे हला कोन देखो गोटे हला हमर हम जदी करबा गोटे होची कोन ना देखो गोटे हला सोर्स ऑफ एनर्जी माने इकोसिस्टम सोर्स ऑफ एनर्जी कोन SURCE सोर्स ऑफ एनर्जी सेकंड हला कोन द लेवल ऑफ एनर्जी फ्लो एनर्जी फ्लो है तो जनरली दीटा इकोसिस्टम रो एक्चुअली कोन ना इकोसिस्टम रे हम देखिबो जे जनरली हम एनर्जी रो सोर्स सबुर एनर्जी ला सन द सोर्स ऑफ द सकाळी शक्ति रो आधार के सन है सोलर एनर्जी तो देखिए हम सोर्स ऑफ एनर्जी कोन आ एटा एनर्जी रो माने लेवल ऑफ एनर्जी फ्लो केमिति होउछ एनर्जी फ्लो रे हम 10% लो ए सब जिंस गले हम स्कूल लेवल रे पढला बेल को पढछन है जस्ट कल रिवाइज मारिबा କଥା तेणु सोर्स ऑफ एनर्जी कोन आ लेवल कर तो से बेसिस रे हम क्लासिफिकेशन हबो हला तो मेन जिंस देखिबा देखो मनकर हमर एक्चुअली चारि प्रकार अछि देखो चारि प्रकार एटा को एभर लिखि परिबा देखो मेनली हमर देखियो सोर्स टा किगरे हमर सब सिस्टम रो एनर्जी सोर्स टा हम पूरा देखिबो नेचर हमर पृथ्वी रो एनर्जी सोर्स टा कोडा सूर्य अरे हमर पूरा एनर्जी सोर्स टा देखिबो सोलर एनर्जी तो बेसिक एनर्जी एंड सेति में सन को कोन को जाय सकल शक्ति रो आधार को जाय द अल्टीमेट एनर्जी सोर्स होजी सन कारण सन रो सनलाइट को यूज करी की हम जते वेजिटेशन अछि वर्ल्ड रे जते प्लांट अछि बा ट्रीज अछि जते ग्रीन वेजिटेशन अछि से माने फोटोसिंथेसिस कले से फोटोसिंथेसिस रो पुनी आगो को पाने से माने प्राइमरी प्रोड्यूसर तापर सेकेंडरी तापर टर्शियरी प्राइमरी कंज्यूमर ता सेकेंडरी कंज्यूमर टर्शियरी कंज्यूमर हे हम पाखरे आसी पहुंचुची बुझियो ना नाही ता माने सोर्स तो अल्टीमेट सोर्स तो सन रो सूर्य सोलर एनर्जी आसुची हैला तापर लेवल ऑफ एनर्जी फ्लो टा केमिति होउची ट्रॉपिक लेवल जे चेंज हे जिवो केमिति हो सेटा पर डिस्कशन करिबा तो हमर कोन हेछि ना मेनली चारि प्रकार जो देखा देछि कोन कोन सेटा देखो तो चारि प्रकार देछि से गोटे हला देखो चारि प्रकार इकोसिस्टम हम देखिबा दी हला
चारि प्रकार जो इकोसिस्टम अच्छे देख कौन कौन फास्ट है फोर लेख फोर डिफरेंट सोलार पावर इकोसिस्टम सोलार पावर माने एनर्जी सोर्स सोलार फोर डिफरेंट सोलार पावर इकोसिस्टम चारिटा है चारि प्रकार अच्छी कौन कौन से देख तो प्रथमटा है naturally subsidized solar power ecosystem naturally subsidized naturally subsidized naturally subsidized solar power ecosystem को yes लिखि दउछ ला इकोसिस्टम से भला दुई रे अछि कोन दुई रे अछि अनसब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम एटा नेचुरल सब्सिडाइज गला एटा अनसब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम तीन रे हैला मैन सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम मैन सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम हैला चारि रे हैला कोन सोलर पावर इकोसिस्टम SYSTEM तापर चारि रे हैला कोन फ्यूल पावर सोलर इकोसिस्टम फ्यूल पावर सोलर पावर इकोसिस्टम है ये टाइप चारि प्रकार अच्छे हम देखिए सब टाइप कौन कौन एक्चुअली देखिए गोटा कौन करा ना अल्टीमेट सोर्स ऑफ एनर्जी गुड़ा अल्टीमेट सोर्स ऑफ एनर्जी आमर कौन अल्टीमेट सोर्स ऑफ एनर्जी सन सोलर पावर है तो सहीठू एनर्जी मैंने डिराइव कर तेणु सब इकोसिस्टम गुड़ा जो चारि प्रकार है सब आम डिफरेंट डिफरेंट एग्जांपल गुड़ा देखिए जान जा देख आम जो पढ़ुं टी जस्ट डेप्थ बेसी डेप्थ को जाऊना है बेसी डेप्थ को आम एंट्री मारूना जस्ट ऊपर माने टिके जस्ट लेवल को माने टिके डेप्थ को जाके पढ़ुं बेसी भी जावा दरकार नहीं आम लेवल अनुसार जी जो टाइप क्वेश्चन पड़ो तो आराम से करहब देख फास्ट देख आम देखा नेचुराली सब्सिडाइज्ड इकोसिस्टम नेचुराली प्रथमटा है कौन आमर naturally subsidized solar power ecosystem solar power ecosystem देख एगुड़ा एग्जांपल देखे को माने को टाइप रे माने सब किए देख फास्ट ला ओपन ओशन इकोसिस्टम है टाइप इकोसिस्टम है ओपन ओशन OCEAN ओपन ओशन इकोसिस्टम है किंबा अपलैंड फॉरेस्ट है किंबा आम कहवा कौन सॉरी एटा भूल कहली एटा नुह एगुड़ा ओपन एटा अनसब्सिडाइज्ड पड़ेगा देख एम एग्जांपल किए किए देख नेचुरली सब्सिडाइज्ड एग्जांपल किए किए एमान हेबे किए से ना एमान गोटे देख कॉन्टिनेंटल शेल्फ्स SHELF कॉन्टिनेंटल शेल्फ्स इकोसिस्टम है टाइडल मन टाइडल एस्चुआरीज TURIES टाइडल एस्चुआरीज तब कोरल रीफ्स एगुड़ा सब देख एगुड़ाक सब है कौन ना आम जी लिखली बर्तमान देख एगुड़ा सब जो लिखिली कॉन्टिनेंटल शेल्फ है टाइडल एस्चुआरीज है कोरल रीफ्स है एगुड़ा नेचुराली सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम एवं सोलर पावर कहाँ किया होचे बिकॉज सन रे माने एनर्जी ड्रॉ करछन अल्टीमेटली हैला एवं नेचुराली सब्सिडाइज्ड एथरे कहार रोल नाही नेचर ऑटोमेटिकली एगुड़ा एमती होउची एमती माने कॉन्टिनेंटल शेल्फ तो हमें मुझे जस्ट जणे दउची हमें पढ़िबा फिजिकल जियोग्राफी रो कहबी सेते बेले कॉन्टिनेंटल क्रस्ट और कॉन्टिनेंटल शेफ्ट हम जो देखिबा हमर जेंति तळको हम पूरा सॉइल प्रोफाइल को स्टडी करबा देखिबो हम अर्थ रो सरफेस को स्टडी करबा प्रथम क्रस्ट
ଆମର ପ୍ରଥମଟା କ୍ରଷ୍ଟ ନା କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ କ୍ରଷ୍ଟ ପ୍ରଥମ ଉପରି ଭାଗଟା। ତ କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ କ୍ରଷ୍ଟ ଆଉ କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ କ'ଣ ତାହେଲେ? କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ ହେଲା ଏଇଭଳିଆ ଦେଖ, ମନେକର ଏଇଟା ମୁଁ କହୁଛି, ମନେକର ଦେଖ ଦେଖ କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ ମୁଁ କହିବା କଥା କ'ଣ ନା, ମନେକର ଦେଖ ଏଇଟା ଲ୍ୟାଣ୍ଡ ଅଛି, ଏମିତି ଲ୍ୟାଣ୍ଡ ଅଛି ହେଲା, ଏତିକ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଅଛି ଏମିତିଆ ହେଲା। ତାପରେ ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ଅଛି କ'ଣ, ୱାଟର ଅଛି। ଆମର ତ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଯୋଉଠି ସରିଛି ୱାଟର ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଛି ସେଠୁ, ଏଇଟା ୱାଟର ମନେକର, ଏମିତି ସବୁ ୱାଟର ଅଛି ଏଗୁଡ଼ା ହେଲା। ତ ଲାଇନ୍ ମନେକର ଏଇଠୁ ଆମେ ଗୋଟେ ଡ୍ର କଲେ ଏଭଳିଆ ଲାଇନ୍, ମନେକର ଏଇଠୁ ମନେକର ଏଇଟା ଗୋଟେ ଲାଇନ୍ ଡ୍ର କଲେ ପୁରା ଏଇଠୁ ହେଲା ଇଏ ଜଳର ସ୍ତର ପୁରା ହେଲା, ୱାଟର ଲେଭେଲଟା ତଳକୁ ସବୁ ଅଛି। ତ ଏଇଟା ଲ୍ୟାଣ୍ଡଟା ହେଲା। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଉପରେ କ'ଣ କହିବା, କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ କ୍ରଷ୍ଟ କହିବା ଏଇଟାକୁ ହେଲା। କିନ୍ତୁ ଏଇ ଯୋଉ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଆଉ ଟଚ୍ କରିଛି କୋଉଠି, ଲ୍ୟାଣ୍ଡ ଯୋଉ ଟଚ୍ କରିଛି ଆମର କ'ଣ ମାନେ ଏଇ ୱାଟରକୁ ଯୋଉ ଟଚ୍ କରିଛି ପୁରା ପୁରା ନାଇବରିଂ ଟଚିଂ ପୋର୍ସନଟା ଏଇ ଏରିଆ ଗୁଡ଼ାକୁ, ଏଇଟା ମନେକର ଏମିତି ଗୋଟେ ଆମେ ଡ୍ର କରିଦେବା ଦେଖ ହେଲା। ତ ଆମର ଏଇ ଯୋଉ ପୋର୍ସନଟା ହେଲା, ଏଇ ଯୋଉ ପୋର୍ସନଟା ହେଲା, ଏଇଥିକୁ ଆମେ କ'ଣ କହିବା ଏଗୁଡ଼ାକୁ, ମାନେ ଏଇ ଯୋଉ ମାନେ କ'ଣ କହିଲ ଟଚିଂ ଏରିଆଟା ଯୋଉ କଣ୍ଟାକ୍ଟ ପଏଣ୍ଟଟା, ଏ ଦିଜ୍ ଆର୍ କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ ହେଲା, କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ ହେଲା। ଆଉ ଦେଖିବ ଏଇ ଯୋଉ ନାଇବରିଂ ୱାଟର ବଡି, ଏଇ ଯୋଉ ୱାଟର ବଡିଟା ଅଛି ଏଥିରେ ମଧ୍ୟ ଦେଖ ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି ଏଗୁଡ଼ା ସବୁ, ଏଗୁଡ଼ାକ ଦେଖିବ ଏଇଟା ହେଉଛି ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି ଏଇଟା ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି, ଆର ଏଇପଟେ ଏରିଆର ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି। କାହିଁକି କାହିଁକି ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି ଏଇଟା, ବିକଜ କ'ଣ ପାଇଁ, ବିକଜ ଇଜ ଦ ଇଣ୍ଟରଫେସ୍ ବିଟୱିନ୍ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଆଣ୍ଡ ସି ୱାଟର ହେଲା। ବିକଜ ଏଟା କ'ଣ, ବିକଜ କାରଣ ହଉଛି କ'ଣ ନା, ଇଟ୍ ଇଜ ଦ ଇଣ୍ଟରଫେସ୍ between land and sea water ହେଲା, ଲ୍ୟାଣ୍ଡ ଆଣ୍ଡ ସି ୱାଟର। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଏରିଆଟା ପୁରା ପାଖାପାଖି ଏରିଆଟାକୁ ଏଇଟା ଆମେ କ'ଣ କହିବା, ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି ଏରିଆ। ତେଣୁ ଏଇଟା ହେଲା କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଇକୋସିଷ୍ଟମଟା ନା, ଏଇଟା ହେଉଛି କ'ଣ, ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜଡ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ। ଏଇ ଯୋଉ ଇକୋସିଷ୍ଟମ ସବୁ ଏକ୍ଜିଷ୍ଟ କରୁଛି, ଏ ପ୍ରକାର ଇକୋସିଷ୍ଟମକୁ ଆମେ କ'ଣ କହିବା, ନ୍ୟାଚୁରାଲି ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ। ସବୁବେଳେ ମନେ ରଖ, ଇକୋସିଷ୍ଟମ କଥା କୁହା ହଉଛି ମାନେ ସେଟା ଗୋଟେ ଡିସ୍କ୍ରିଟ୍ ଷ୍ଟେବୁଲ ୟୁନିଟ୍, ଯୋଉଠି ନନ୍ ଲିଭିଂ ଅର୍ଗାନିଜମ ଭିତରେ ବି ଇଣ୍ଟରାକ୍ସନ ହଉଛି, ଲିଭିଂ ନନ୍ ଲିଭିଂ ଅର୍ଗାନିଜମ ଏନଭାୟରନମେଣ୍ଟ ଭିତରେ ବି ଇଣ୍ଟରାକ୍ସନ ହଉଛି। ତେଣୁ ସିଏ ଗୋଟେ କ'ଣ ନା ଷ୍ଟେବୁଲ ୟୁନିଟ୍ ବା ଷ୍ଟେବୁଲ ସିଷ୍ଟମ ଫର୍ମେସନ କରିଛନ୍ତି। ସେଇ ଷ୍ଟେବୁଲ ସିଷ୍ଟମଟାକୁ, ସେଇ ଷ୍ଟେବୁଲ ଆଉ ଡିସ୍କ୍ରିଟ୍ ସିଷ୍ଟମଟାକୁ ଆମେ କ'ଣ କହୁଛେ, ଇକୋସିଷ୍ଟମ କହୁଛେ। ଯେତେବେଳେ ସେ ଇକୋସିଷ୍ଟମ ଗ୍ରାଜୁଆଲି ବଡ଼ ହଉଛି ତାକୁ ଆମେ ଲ୍ୟାଣ୍ଡସ୍କେପ୍ କହୁଛେ। ସେଇଟା ପୁଣି ଯେତେବେଳେ ବଡ଼ ହେଇଯାଉଛି ତାକୁ ଆମେ ବାୟୋମ କହୁଛେ। ପୁରା ସବୁ ଜିନିଷକୁ ଜୀବଜଗତକୁ କଭର କରିଦେଉଛି, ଆମେ ତାକୁ କ'ଣ କହୁଛେ, ବାୟୋସ୍ଫିୟର କହୁଛେ। ବୁଝିଲେ କି ନାହିଁ? ତେଣୁ କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ ହେଲା ଏଇଟା, ଯୋଉଠି ଲ୍ୟାଣ୍ଡ ଆଉ ସି ଟଚ୍ କରିଛନ୍ତି, ସେଇ ଯୋଉ ପାଖାପାଖି ଏରିଆଟାକୁ ଆମେ କ'ଣ କହିବା, କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ କହିଲେ। ତ ସେଇଟା କାଫି ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି, ଯେହେତୁ ଗୋଟେ ଇଣ୍ଟରଫେସ୍ ବିଟୱିନ୍ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଆଣ୍ଡ ସି ୱାଟର, ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି ଏରିଆ ସେଇଟା। କିନ୍ତୁ ତମେ ଦେଖିବ ଯୋଉଠି କ'ଣ ନା ଲେସ୍ ପ୍ରଡକ୍ଟିଭ ଏରିଆ କ'ଣ କୋଉଗୁଡ଼ାକ, ଏଇଆଡ଼େ ଯଦି ପଳେଇ ଆସିବ ପୁରା ମାନେ ସମୁଦ୍ର ଭିତରକୁ ଯଦି ପଳେଇ ଆସିବା, ଆମେ ଦେଖ ଏଇ ଭିତର ଆଡ଼ିକି ପଳେଇ ଆସିବା, ଏଠିକି ମନେକର ଏଇଆଡ଼େ ପଳେଇ ଆସିଲେ ପୁରା, ଏଇଟା କ'ଣ ଲେସ୍ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି ଏରିଆ, ଲେସ୍ ପ୍ରଡକ୍ଟିଭ। ଏ ପାଖଟା ବହୁତ ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭ ଥିବ, ଇଆଡ଼େ ଯେତେ ଦୂରକୁ ଯିବେ ସେତେ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି କମିଯିବ, ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି ହେଲା। ଏଇଟା ମେନଲି କ'ଣ ନା, ଏଇଟା ମିକ୍ସ ଅଫ୍ କ'ଣ, ସଲ୍ଟ ୱାଟର ଆଣ୍ଡ ଫ୍ରେଶ ୱାଟର। ଏଇଟା ମିକ୍ସ ଅଫ୍ କ'ଣ, ମିକ୍ସ ଅଫ୍ ସଲ୍ଟ ୱାଟର ଆଣ୍ଡ ଫ୍ରେଶ ୱାଟର, ତେଣୁ ଏଗୁଡ଼ା ଏସବୁ ଭଲ କ'ଣ କହିବାର କଥା ହେଲା ଯେ କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ ମାନେ କ'ଣ, ଏଇଟା ହେଲା କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ। ଏଇଠି ଯୋଉ ଇକୋସିଷ୍ଟମ ଗୁଡ଼ାକ ଆମେ ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ ହେଲା। ତାପରେ ଆଉ ସେଭଳିଆ କୋରାଲ ରିଫ୍ ହେଲା, ଲେକ୍ ହେଲା, ଏଗୁଡ଼ା ସବୁ ତାର ଏକ୍ସାମ୍ପଲ। କୋରାଲ ରିଫ୍ ହେଲା, ୟୁସୁଆରୀ କ'ଣ କିରେ, ୟୁସୁଆରୀ ମାନେ କ'ଣ, ଆରେ ୟୁସୁଆରୀ ମାନେ କ'ଣ, ୟୁସୁଆରୀ ମାନେ ବି ଦେଖିବ ଯୋଉ ଫ୍ରେଶ ୱାଟର ନଦୀ ଗୁଡ଼ାକ ଯାଇ ସମୁଦ୍ରରେ ଯୋଉଠି ମିଶିଛନ୍ତି, ଯୋଉ ମୁହାଣ ଆମେ ଯୋଉଟା କହୁଛନ୍ତି, ସେଟା ଯୋଉଟାକୁ ଆମେ ମୁହାଣ କହୁଛନ୍ତି ନା, ଯେତେବେଳେ ଫ୍ରେଶ ୱାଟର ମାନେ ନଦୀ ପାଣି ଗୁଡ଼ାକ ଯାଇକି ସମୁଦ୍ରରେ ମିଶିଛି, ମାନେ ଫ୍ରେଶ ୱାଟର ଯାଇକି କ'ଣ ଲବଣାକ୍ତ ମାନେ ସଲ୍ଟ ୱାଟର ସହିତ ମିଶୁଛି। ତେଣୁ ସେ ଯୋଉ ମିକ୍ସିଂ ଏରିଆଟାକୁ ନା ୟୁସୁଆରୀ କୁହାଯାଏ। ବୁଝିହେଲା?
ସେଠି ୟୁଜୁଆଲି ଫର୍ମେସନ୍ ହୁଏ। ତେଣୁ ମେନଲି ଏ ଯୋଉ ଇଣ୍ଟରଫେସ୍ ଗୁଡାକ ଏଇ ଏରିଆ ଗୁଡାକ ମାନେ ହାଇ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି ଏଗୁଡା କଣ କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ ହେଲା, ୟୁଜୁଆଲି ହେଲା, ଲେକ୍ ହେଲା, ଏଗୁଡା କଣ ଲ୍ୟାଣ୍ଡ ଆଉ ସିଓର ପ୍ରାୟ କଣ ଇଣ୍ଟରଫେସ୍ ରେ ପ୍ରାୟ ଥାନ୍ତି ଏଗୁଡା ସବୁ। ତେଣୁ ଏଗୁଡାକ ଆମେ କଣ କହିବା ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜ୍ଡ ହାଇ ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜ୍ଡ ହାଇ କଣ ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜ୍ଡ ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜ୍ଡ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ ଗୁଡା ସବୁ ହେଲା। ତାପରେ ଦେଖିବା ଅନ୍ ସବସିଡାଇଜ୍ଡ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ କଣ ଏକ୍ସାମ୍ପଲ କଣ ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜ୍ଡ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ ହେଲା କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେଲ୍ଫ ହେଲା, ୟୁଜୁଆରି ହେଲା, କିମ୍ବା ଆମର କଣ ହେଲା କଣ କିରେ ୟୁଜୁଆରି ହେଲା କୋରାଲ ରିଫ୍ସ ହେଲା, ଏଗୁଡାକ ସବୁ ହେଲା। କୋରାଲ ରିଫ୍ସ କଣ ଆଗକୁ ଆହୁରି ପଢିବା ଆମେ ପରେ, ଏବେ ଖାଲି ତା ଭିତରକୁ ପଶିଗଲେ ପୁଣି ଆମେ ଡେଭିଏଟ୍ ହେଇଯିବ କଣ୍ଟେଣ୍ଟ। ତ ଏ ସବୁ ଗଲା। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଆମେ କଣ ନେକ୍ସଟ ଆମର ହେଲା କଣ ଦେଖ ନ୍ୟାଚୁରାଲି ତାପରେ ହେଲା ଏଟା ସବସିଡାଇଜ ଗଲା ଅନସବସିଡାଇଜଡ ନ୍ୟାଚୁରାଲ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ ଏଟା ସବସିଡାଇଜ ଗଲା, ଏଟା ଅନସବସିଡାଇଜଡ ଏଟା 2 ନମ୍ବରଟା ହେଲା ଅନସବସିଡାଇଜଡ ନ୍ୟାଚୁରାଲ solar power ecosystem ହେଲା ecosystem SYSTEM ecosystem। ତାହେଲେ ଏଇଟା କଣ ଆର ଏକ୍ସାମ୍ପଲ କିଏ ଦେଖିବା, ଆର ଏକ୍ସାମ୍ପଲ ହଉଛନ୍ତି କିଏ ସେ ଓପନ ଓସେନ ହେଲା। ଆଉ ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଭୁଲିଗଲି ଦେଖ ଏଠି ଯୋଉ ହଉଛି ଏଠି ମାନେ ଯୋଉ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ହବ ନା ଏଇ ଯୋଉ ନ୍ୟାଚୁରାଲ ଆମର ଏଷ୍ଟିମେଟେଡ ଆଭରେଜ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ଲେଖିଦିଅ ଏଠି। ଆମର ଇକୋସିଷ୍ଟମରେ ସବୁବେଳେ ମନେ ରଖ ଇକୋସିଷ୍ଟମରେ ଦିଟା କଥା, ଗୋଟେ ହେଲା ସୋର୍ସ ଅଫ ଏନର୍ଜି କଣ ଆଉ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ କେତେ। ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ବି ହଉଛି ନା ସବୁବେଳେ ଆମେ ପଢି ଆଗକୁ ଯାଇକି 10% लो ଆଗରୁ ପଢିଥିଲେ ସ୍କୁଲ ଲେଭେଲ ଆମେ ପଢିଥିବୁ ମନେ ଥିବ 10% लो ମାନେ ହାୟର ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ତା 10% ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ହୁଏ, ଏଇଟା ଆମେ ପଢିଥିଲେ ଆଗରୁ। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଜାଣିଲେ ଯେ ଇକୋସିଷ୍ଟମରେ ତ ଏନର୍ଜି ତ ଫ୍ଲୋ ହବ, ତା ସହିତ କଣ ଯେକୌଣସି ଇକୋସିଷ୍ଟମ କଥା ଆମେ କହିବା ଇକୋସିଷ୍ଟମରେ ପ୍ରଥମ କଣ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ହବ, ଆଉ ଆଉ କଣ ହବ ଇକୋସିଷ୍ଟମରେ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ହବ, ଆଉ ଗୋଟେ କଣ ହବ ନା ଆଉ ଗୋଟେ କଣ ହବ ନା ସୋର୍ସ ଅଫ ଏନର୍ଜି। ତ ସୋର୍ସ ଅଫ ଏନର୍ଜି କଥା ସୋଲାର ପାୱାର ଏନର୍ଜି ଆମେ ଜାଣିଗଲେ, ତ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ କେତେ ମନେକର ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମରେ ଦେଖ ଆମେ ଯୋଉ ପଢୁଛନ୍ତି ଏତେ ଡେପ୍ଥରେ ଓପିଏସସି ବାଲା ପଚାରୁନାହାନ୍ତି, ଏତେ ଡେପ୍ଥକୁ ବି ଯାଉନାହାନ୍ତି, କେବଳ ଏଇ ବର୍ଷ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଚେଞ୍ଜ ହେଇଛି ବୋଲି ଜିଏସ୍ ମେନ୍ ର ଯୋଉ ମେନ୍ ଜିଏସ୍ ର ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଚେଞ୍ଜ କରିଦେଇଛନ୍ତି। ତେଣୁ କାଳେ ମତେ ଲାଗୁଛି କିଛିଟା ଯଦି ଏଇ ଟାଇପର ପକେଇଦେବେ ଆମେ ଟିକେ ଜାଣିଥିଲେ କରିବା, କିନ୍ତୁ ନହେଲେ ଏତେ ଡେପ୍ଥକୁ ମାନେ ଯାଉନାହାନ୍ତି। ଇଏ ଜେନେରାଲି ଖାଲି ଇକୋସିଷ୍ଟମ କଣ, ଫୁଡ ୱେବ୍ କଣ, ଫୁଡ ଚେନ୍ କଣ, ଇକୋଟେନ୍ କଣ, ନାଇସ୍ କଣ, ଏମିତି ଟିକେ ଟିକେ ବେସିକ ଜିନିଷ ଜାଣିଗଲେ ତାପରେ ଆମ କାମ ହେଇଯାଉଥିଲା। ଆଉ ଟିକେ କରେଣ୍ଟ ଆଫେୟାର ଧରି ଟିକେ ଏମସିକ୍ୟୁ ସଲ୍ଭ କରିଦେଲେ କାମ ହେଇଯାଉଥିଲା ସବୁ। ମୁଁ ଟିକେ ଜଷ୍ଟ ବେଶୀ ଲେଭେଲକୁ ଏଥିପାଇଁ ଯାଉଛି କାରଣ ଯେହେତୁ ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଚେଞ୍ଜ କରିଛନ୍ତି ଏ ବର୍ଷ ଜିଏସ୍ ମେନ୍ ର, ସେଥିପାଇଁ ଜିନିଷଟା ଟିକେ ଭଲ ଆଉ ଟିକେ ଡେପ୍ଥକୁ ଯାଇକି ଜାଣିଥିବା ଦରକାର। ସେଥିପାଇଁ ଜଷ୍ଟ ଆମ ଯେତିକି ୟୁଜୁଆଲ ଲେବୁଲ ଯାହା ଥିଲା ତାଠୁ ଟିକେ ଭିତରକୁ ଯାଇକି ଆମେ ପଢାଉଛେ ଏ ବର୍ଷ ହେଲା, ନହେଲେ ଏତେଗୁଡା ଆର ବର୍ଷ ଗୁଡା ବି ଦରକାର ନଥିଲା କାରଣ ଏଗୁଡା ପକାନ୍ତିନି। ଆମେ ଜେନେରାଲି ଯାହାକୁ ପଚାରେ ଇକୋସିଷ୍ଟମ କଣ ସେ କହିଦବ ଫରେଷ୍ଟ ଇକୋସିଷ୍ଟମ, ଓସେନ ଇକୋସିଷ୍ଟମ, ପଣ୍ଡ ଇକୋସିଷ୍ଟମ ସେତିକି ଜାଣିଛନ୍ତି, ଏତେ ଡେପ୍ଥକୁ ଯାଉନାହାନ୍ତି। ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ ନା ଅନସବସିଡାଇଜ ନ୍ୟାଚୁରାଲ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ ଏଗୁଡା କିଏ ଏତେ କଥା କିଏ ଏତେ ଭିତରକୁ କିଏ ପଢନ୍ତିନି ହେଲା। ତେଣୁ କଣ୍ଟିନେଣ୍ଟାଲ ସେ ଆମର ଏଟା ମୁଁ ଦେଖା ଲେଖିଛି ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋଟା କେତେ ହଉଛି, ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋଟା ଏଇଠୁ ଛାଡ଼ିଦେଲି ଗୋଟେ ସରି ଏଇଟା ନ୍ୟାଚୁରାଲି ସବସିଡାଇଜ ସୋଲାର ପାୱାର ଇକୋସିଷ୍ଟମ ଦେଖ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ଆମର ଏଠି କେତେ ହବ ଦେଖ, ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ସେ ଯାହା ଲେଖା ହେଇଛି ଆଭରେଜ ଲେଖା ଆଭରେଜ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ହେଲା, ଆମେ ଏକ୍ସାକ୍ଟ କହିପାରିବାନି ଆଭରେଜ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ। ଆଭରେଜ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋଟା କେତେ ହବ କହିବା କଥା ଦେଖ ଏଇ ଯୋଉ କ୍ଲାସିଫିକେସନ ଆମେ ପଢୁଛନ୍ତି ଏଟା ଓଡମଙ୍କର ହେଲା, ଓଡମଙ୍କର କ୍ଲାସିଫିକେସନ ଏଟା ଭୁଲିଗଲି କହିବା ପାଇଁ, ଓଡମଙ୍କର କ୍ଲାସିଫିକେସନ ହେଲା। ତେଣୁ ଏ ଯୋଉ ଆଭରେଜ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ହଉଛି ପ୍ରାୟ ଏଠି ଦେଖା ଦେଇଛି ଯେ ପ୍ରାୟ 20,000 କିଲୋ କ୍ୟାଲୋରି ଲେଖିଦିଅ 20,000 ଏଟା ଏତେ ଏକ୍ସାକ୍ଟ କହିହବନି ଆପ୍ରୋକ୍ସିମେଟଲି ଲେଖ ଏଇଭଳିଆ ଆପ୍ରୋକ୍ସିମେଟଲି 20,000 କିଲୋ କ୍ୟାଲୋରି ହେଲା ପର କଣ ମିଟର ସ୍କୋୟାର ପର ଇୟର ହେଲା, ମାନେ ବର୍ଷ ପିଛା ମିଟର ସ୍କୋୟାର କୁ ପ୍ରାୟ ଏତିକି କିଲୋ କ୍ୟାଲୋରି ଏନର୍ଜି କଣ ଫ୍ଲୋ ହଉଛି ଆଭରେଜଟା। ଯଦି ରେଞ୍ଜଟା ଆମେ ଦେଖିବା ମିନିମମ୍ ଆଉ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଦେଖିବା, ଆମେ ରେଞ୍ଜଟା ଯଦି ଦେଖିବା କେତେରୁ କେତେ ଆସିବ, ରେଞ୍ଜଟା ଦେଖିବ 10,000 କିଲୋ କ୍ୟାଲୋରିରୁ 50,000 କିଲୋ କ୍ୟାଲୋରି ଭିତରେ ରହିବ। 10,000 କିଲୋ କ୍ୟାଲୋରିରୁ 10,000 କିଲୋ କ୍ୟାଲୋରି ଟୁ 50,000 କିଲୋ କ୍ୟାଲୋରି
50,000 किलो कैलोरी है। एति किलो कैलोरी कौन एटा हूँ कौन ना एटा छाड़ दिया 50,000 रेंज टा एति 10,000 50,000 किलो कैलोरी पर मीटर स्क्वायर पर ईयर यूनिट मन रखियो पर मीटर स्क्वायर पर ईयर है। यूनिट एरिया वर्ष पिछा एति किलो कैलोरी जाउछि एटा रेंज टा एटा मिनिमम एटा मैक्सिमम तार एवरेज नेले 20,000 किलो कैलोरी आसीबो है। तो मेनली एति एनर्जी फ्लो होउछि कोठी ना नेचुरली सब्सिडाइज सोलर पावर इकोसिस्टम रे है। तापर नेक्स्ट टाइम हम देखुथिले सेकंड टाइप हम देखुथिले सेकंड टाइप थिला कोन ना सेकंड टाइप थिला अनसब्सिडाइज्ड नेचुरल सोलर पावर इकोसिस्टम। तो आर एग्जांपल के से ओपन ओशन हैला ओपन ओशन हैला तार गोटे किंबा तापर आ गोटे हैला के से ओपन ओशन परे हमर आछि अपलैंड फॉरेस्ट माने करो अपलैंड फॉरेस्ट माने फॉरेस्ट कथा कहला अपलैंड फॉरेस्ट इकोसिस्टम हैला किंबा लेक गुडा सब डीप वाइड लेक्स ऑफ वर्ल्ड है डीप वाइड लेक्स ऑफ वर्ल्ड जहाँ सब अच्छी ये टाइप लेक जिते अच्छी एगुड़ा सब है एगुड़ा सब है कौन ना अनसब्सिडाइज नेचुरल सोलर पावर इकोसिस्टम अनसब्सिडाइज नेचुरल सोलर पावर इकोसिस्टम एगुड़ा सब है। तो एगुड़ा एवरेज एनर्जी फ्लो के देखिबा एवरेज एनर्जी फ्लो हम जे देखिबा देखो एगुड़ा आसीबो केते एगुड़ा आसीबो प्राय 20,000 प्राय देखो 2,000 किलो कैलोरी पर मीटर स्क्वायर पर ईयर 2,000 किलो कैलोरी पर मीटर स्क्वायर पर ईयर है एति आसीबो। और रेंज टा देखिबा मिनिमम मैक्सिमम देखिबा केते रेंज आसीबो मिनिमम 1000 रु 10,000 भितर 10,000 भितर है एटा 1000 रु 10,000 भितर एति कोन किलो कैलोरी पर मीटर स्क्वायर पर ईयर एति है एति रेंज टा बुझा पड़ला। तो आम जिते इकोसिस्टम देखिले टोटाल देखा सब थॉमस ओडम क्लासिफिकेशन ओडम कहवा कथा जे आम जो जिते प्रकार इकोसिस्टम देखुचे दुनिया रे आम टोटाल पृथ्वी रे अछि तो चारि प्रकार नेचर गोटे कोन नेचुरली सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम कहीं कि माने अल्टीमेट सोर्स टा सोलर एनर्जी है सोर्स ऑफ एनर्जी तेणु सोलर पावर इकोसिस्टम से भाया जदि आ गोटे फास्ट है कौन सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम नेचुरली सब्सिडाइज्ड आ गोटे अनसब्सिडाइज्ड नेचुरल सोलर पावर इकोसिस्टम। तापर आम देखा कौन ना थर्ड को जीवा जोटा ही हूँ मैन सब्सिडाइज्ड थर्ड हूँ कौन कि मैन सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम। 3 नंबर टा है 3 नंबर टा है मैन सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम है सोलर पावर इकोसिस्टम। तो ये एग्जांपल किए के देखो एटा एग्जांपल है फार्मर जो थे मैन सब्सिडाइज कहीं कहछ ना मैन रो रोल एठी अछि कोन पई देखो कोन कोन फर्स्ट ला फार्मिंग एरिया गुडा सब है फार्मिंग एरिया गुडा है ग्रीन रिवोल्यूशन एरिया मन कहबा ग्रीन रिवोल्यूशन एरिया गुडा एटा मैन सब्सिडाइज मैन रो रोल एथे रहिछि। तापरे एक्वाकल्चर मन करो एक्वाकल्चर CULTURE ये जो टाइप रो इकोसिस्टम गुडा सब है मैन सब्सिडाइज सोलर पावर इकोसिस्टम। तेणु ये जो इकोसिस्टम गुडा अच्छी तो मैंने एठी यदि हम देखिए एस्टिमेटेड एनर्जी फ्लो केते होउछ एठी एवरेज एनर्जी फ्लो जो देखिबा एवरेज एनर्जी फ्लो गुडा केते हम एठी होउछ देखो एठी जे देखा जिवो जे प्राय एठी 20,000 किलो कैलोरी है पाखा पाखी जे देखा जिवो 20,000 किलो कैलोरी 20,000 किलो कैलोरी पर मीटर स्क्वायर पर कौन ईयर है पर ईयर वर्ष पिछा जाऊँ। आ रेंज देखा जदि रेंज रे देख 10,000 रु 10,000 रु 10,000 रु कौन 10,000 रु केते 50,000 ये भाया 50,000 ये कौन किलो कैलोरी पर मीटर स्क्वायर पर ईयर है ये हूँ
रेंज टा तापर 4 नंबर में देखिबा देखो 4 नंबर 4 नंबर फ्यूल पावर इकोसिस्टम फ्यूल पावर इकोसिस्टम फ्यूल पावर फ्यूल पावर सोलर पावर फ्यूल पावर सोलर पावर लिखा है खाली फ्यूल पावर इकोसिस्टम फ्यूल पावर इकोसिस्टम और एग्जांपल कौन कौन देखो ए सब अर्बन अर्बन एरिया जोठी एनर्जी सोर्स टा ताकर फ्यूल पावर हैला आर्टिफिशियली एथर सोलर पावर नाही एठी कोन अर्बन अर्बन एंड इंडस्ट्रियल एरिया सब इंडस्ट्रियल एरिया ऑफ द वर्ल्ड इंडस्ट्रियल एरियाज ऑफ द वर्ल्ड हैला इंडस्ट्रियल एरियाज ऑफ द वर्ल्ड हैला तापरे एटा का जदि हम देखियो जे दीज आर कोन दीज आर एमि लिखियो जदि दीज आर कोन दीज आर एक्चुअली वेल्थ जनरेटिंग एंड पॉल्यूटिंग WALTH wealth generating and pollution generating system actually pollution generating system अर्बन एरिया है कि जो अर्बन कंग्लोमरेट्स गुड़ाक सब इंडस्ट्रियल कंग्लोमरेट्स गुड़ाक एगुड़ा सब आसुचे जदि हम एनर्जी फ्लो देखिबा देखो एठी यदि एनर्जी फ्लो देखिबा हमें एनर्जी फ्लो हमें देखले एठी केते गिरे एठी होची प्राय 2 लाख प्राय 10,100,000 2 लाख है 2 लाख कौन 2 लाख किलो कैलोरी 2 लाख किलो कैलोरी पर मीटर स्क्वायर पर ईयर जदि एनर्जी फ्लो देखिबा और रेंज जदि देखिबा देखो रेंज मानकर बहुत होला रेंज जदि देखिबा 1 लाख रु 30 लाख 1 लाख रु 1 लाख रु 30 लाख 30 लाख किलो कैलोरी पर मीटर स्क्वायर पर ईयर बुझेला कहिबार माने हला देखो आमे आगरु समस्त होय तो जानिथिबा जे इकोसिस्टम रो देखो आमे होय तो जानिथिबा जे इकोसिस्टम जो अछि तार जो क्लासिफिकेशन आमे जनरली पॉन्ड इकोसिस्टम ई टाइप रो सिंपल रे जानिथिले मु टिके आउटे डेप्थ को जाय कहूची जे टोटल हमर जो इकोसिस्टम रो क्लासिफिकेशन है ओडम बाय ओडम जदि क्लासिफिकेशन करछन तो बेस कोन द सोर्स ऑफ एनर्जी कोन आउ एनर्जी फ्लो को भले होची तो सोर्स ऑफ एनर्जी होची सोलर सिस्टम को नै कि हम प्रथम श्रेणीटा जेमिति कोन नेचुरली सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम नेचुरली अनसब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम नेचुरली सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम को गुडा यूजुअली हैला कॉन्टिनेंटल शेल्फ हैला किंबा कोरल रीफ्स हैला एउडा कहला नेचुरली सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम तापरे हमर जोडा नेचुरली अनसब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम जो गुडा सगुडा ओपन ओशन हैला ओपन ओशन हे गला किंबा फॉरेस्ट हैला लेक्स हैला एउडा सब एउडा हैला नेचुरली अनसब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम तापर तृतीय नंबर देखिबा तार मैन सब्सिडाइज्ड सोलर पावर इकोसिस्टम जोथरे आसुची कोन फार्मिंग एरिया हे गला फार्मिंग एरिया कल्टीवेशन सो लैंड हैला ग्रीन रिवोल्यूशन एरिया गुडा हे गला एक्वाकल्चर हैला एगुडा सो से इकोसिस्टम गुडा से अंडर आसुची तापर फ्यूल पावर इकोसिस्टम जोथरे सोलर एनर्जी नै हम फ्यूल पावर आर्टिफिशियल बा इंडस्ट्रियल एरिया गुडा करे बा जो हमरा विभिन्न प्रकार अर्बन एरिया गुडा करे जो इकोसिस्टम अछि सेडा कोन वेल्थ जनरेटिंग और पॉल्यूशन जनरेटिंग से प्रकार इकोसिस्टम को हम तृतीय तार फ्यूल पावर इकोसिस्टम तो एई टाइप रो चारि प्रकार इकोसिस्टम मेजर कराई के क्लासिफिकेशन करा हिचे ता अंडर काफी जो एग्जांपल सब आसुते हम जानि गले इकोसिस्टम तापर देखिबा जे जो एनर्जी फ्लो होची इकोसिस्टम रे कोहले एनर्जी फ्लो इन इकोसिस्टम एटा हम जानि गले जे केते एनर्जी फ्लो होची कोन हो जोडे हमको डाटा मिल गला कि एनर्जी फ्लो कोन कांसेप्ट कोन देखो एनर्जी फ्लो इन इकोसिस्टम energy flow in ecosystem है energy flow in ecosystem
ଦେଖ ଗୋଟେ କଥା ଆମେ ଡିସ୍କସନ୍ କରିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଗୋଟେ କଥା କହିବି ଯେ ଆମର ଯେତେ ଅର୍ଗାନିଜିମ୍ ଆମେ ଅଛେ ହେଲା ଆମକୁ ସେ କହୁଛି ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋ ଅଫ୍ ଇକୋସିଷ୍ଟମ୍ ମାନେ ଏନର୍ଜିଟା କେମିତି ଫ୍ଲୋ ହେଉଛି ଇକୋସିଷ୍ଟମ୍ରେ ଆମ ଯେତେ ଅର୍ଗାନିଜିମ୍ ଅଛନ୍ତି ହେଲା ଡେଡ୍ ହଉ କି ଆନିମଲ୍ ହଉ ଆମେ ହଉଛେ କାହାର ଅନ୍ୟମାନଙ୍କର ଖାଦ୍ୟ ବା ଆମ वी आर द सोर्स ମାନେ ପୋଟେନ୍ସିଆଲ ସୋର୍ସ ଅଫ୍ କ'ଣ ଫୁଡ୍ ଫର୍ ଅଦର ଅର୍ଗାନିଜିମ୍ସ ଫର୍ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ମନେକର ଗୋଟେ ଅର୍ଗାନିଜମ୍ ଆମେ କହିବା ଗୋଟେ ଶାଗ ଗଛ ହେଇଛି ତ ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ଏ ପୋଟେନ୍ସିଆଲ ସୋର୍ସ ଫର୍ ଅସ୍ ଆମେ ତାକୁ ଖାଉଛନ୍ତି कि मनकर गोटे ग्रीन प्लांट को किए खाऊँ प्राइमरी कंज्यूमर काउ है गोट है एम खाऊँ ग्रीन प्लांट जो ऑर्गेनिज्मटा ग्रीन प्लांट ऑर्गेनिज्म तार जीवन अच्छे से ऑर्गेनिज्म तेणु जो ऑर्गेनिज्मटा दैट इज ए पोटेंशियल सोर्स फॉर कौन आउ गोटे ऑर्गेनिज्म जोटा मनकर काउ गोट गोट को मनकर किए टाइगर खाइब ताले गोट जो ऑर्गेनिज्मटा दैट इज ए पोटेंशियल सोर्स फॉर अलग ऑर्गेनिज्म तो जिते मनकर टाइगरटा मरीज सो माइक्रो ऑर्गानिज्म खाଇବା ଖାଇବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଦେବେ ତ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଏଇଟା ଗୋଟେ କ'ଣ ଆର ଯୋଉ ଡେଡ୍ ଟାଇଗରଟା ଏ ପୋଟେନ୍ସିଆଲ ସୋର୍ସ ଅଫ୍ ଫୁଡ୍ ତାଙ୍କମାନଙ୍କ ପାଇଁ ବୁଝୁଛ ନା ନାଇଁ ତେଣୁ ପ୍ରତିଟାକୁ ତା ଉପରକୁ ଉପରକୁ ଗଲେ ତାଙ୍କର ଗୋଟେ ସାଇକେଲ ଟାଇପ୍ର ଜିନିଷ ଚାଲିଛି ହେଲା ତ ଜଣେ ଗୋଟେ ଅର୍ଗାନିଜିମ୍ଟା ଏଇଟା ଲେଖିଦିଅ ନହେଲେ ଅଲ୍ ଅର୍ଗାନିଜିମ୍ସ whether dead or alive ଲେଖ all organisms whether dead or alive dead or alive dead or alive all organisms whether dead or alive are potential sources of food are କ'ଣ potential sources of food potential sources of CES ହେଲା sources of food potential sources of food for other organisms for କ'ଣ for other organisms OTHER other organisms NISMS ହେଲା potential source for other organisms तो इकोसिस्टम मतलब आम देखा ये आम आसो फुड चेन आउ फुड वेब से विषय देखा सेगुड़ा कौन एक्चुअली ताने आम जानले आम जो एनर्जीटा फ्लो हम एनर्जी जो फ्लोट हम आम कौन गोटे गोटे अर्गानिजम जड़े खाइब एमती कौन इंटर कनेक्शन ऊपर जीव तेणु ये कनसेप्ट आसी फुड चेन तो फुड चेन कनसेप्ट कौन देखा देख फुड चेन फुड चेन CHAIN फुड चेन कौन देख फुड चेन हूँ लिखी दियो कौन माने फुड चेन है ए सीक्वेंस ऑफ ऑर्गेनिज्म a sequence of organism है sequence of organism each of which is a source of food each of which is a source of food each of which is a source of food for the next है for the next है that is ता माने हला कोन that is it determines how energy and nutrients energy and nutrients moves move from one organism to another one organism to another from one organism to another तो कहिबार तात्पर्य हला देखो
ଫୁଡ୍ ଚେନ୍ ଆମେ ଯେମିତି କହିଲେ ଯେ ଆମେ ଯେମିତି କହିଲେ କ'ଣ କହିଲେ କି ଯେ କ'ଣ ହଉଛି ନା ଯୋଉ ଫୁଡ୍‌ରେ ମାନେ ଯୋଉ ଆମେ କ'ଣ ସୋର୍ସ ଅଫ୍ ଏନର୍ଜିର ଯୋଉ ଫ୍ଲୋଟା ହଉଛି ତ ଆମେ ପ୍ରାଇମେରୀ ପ୍ରଡ୍ୟୁସରକୁ ଖାଉଛନ୍ତି। ମାନେ ପ୍ରାଇମେରୀ ପ୍ରଡ୍ୟୁସର କିଏ ଯେ ସନଲାଇଟରୁ ଡାଇରେକ୍ଟ ଫଟୋସିନ୍ଥେସିସ୍ କରିକି ଫୁଡ୍ ତିଆରି କରୁଛି। ସେତେବେଳେ ଗ୍ରୀନ୍ ଭେଜିଟେସନ ଗୁଡାକ ସବୁ ହେଲା ଗ୍ରୀନ୍ ଭେଜିଟେସନ ହେଲା କ'ଣ ପ୍ରାଇମେରୀ ପ୍ରଡ୍ୟୁସର। ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ସେମାନେ ତ ଅର୍ଗାନିଜିମ୍ ତ ସେମାନଙ୍କୁ ଆମେ ଖାଉଛେ କି ପ୍ରାଇମେରୀ ପ୍ରଡ୍ୟୁସର ଖାଇଲା ତ ପ୍ରାଇମେରୀ ପ୍ରଡ୍ୟୁସରକୁ ପ୍ରାଇମେରୀ କଞ୍ଜ୍ୟୁମର ଖାଇଲା ତ ପ୍ରାଇମେରୀ କଞ୍ଜ୍ୟୁମରକୁ ସେକେଣ୍ଡାରୀ କଞ୍ଜ୍ୟୁମର ଟର୍ସିଆରୀ କଞ୍ଜ୍ୟୁମର ଏମିତି ଖାଇକି ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ ଲେଭେଲ ଉପରକୁ ବଢି ବଢି ଯାଉଛି। ତ ସେଇ ଅନୁସାରେ ଏନର୍ଜିଟା ଫ୍ଲୋ ହଉଛି। ତ ତାମାନେ ଏଇ ଯୋଉ ସିକ୍ୱେନ୍ସଟା ଗୋଟେ ଅର୍ଗାନିଜିମର ଯେ ନେକ୍ସଟ ଗୋଟେ ଅର୍ଗାନିଜିମ ଅଛି ତାକୁ ଯିଏ ଖାଉଛି ସେ ତ ନେକ୍ସଟ ଲେଭେଲ ତାକୁ ପୁଣି ଯିଏ ଖାଇଲା ତା ନେକ୍ସଟ ଲେଭେଲ। ତେଣୁ ତା ମାନେ ଗୋଟେ ଲେଭେଲ ହଉଛି ଫୁଡ୍ ଫର ଦ ନେକ୍ସଟ ଲେଭେଲ ସେଇ ନେକ୍ସଟ ତା ନେକ୍ସଟ ଲେଭେଲର ଫୁଡ୍ ସେଇ ନେକ୍ସଟ ତା ନେକ୍ସଟ ଲେଭେଲ ପାଇଁ ଫୁଡ୍ ହେଲା। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ସିକ୍ୱେନ୍ସଟା ଗୋଟେ ଅଛି ଆମେ ସେଟା କ'ଣ କହିବା ଫୁଡ୍ ଚେନ୍ କହିବା। ସେ ଅନୁସାରେ ଆମେ କ'ଣ ହଉଛି ଏନର୍ଜି ଆଉ ନ୍ୟୁଟ୍ରିଏଣ୍ଟସ ଆଉ ଏନର୍ଜି କେମିତି ଫ୍ଲୋ ହଉଛି ଆମକୁ ଜଣା ପଡୁଛି। ବୁଝୁଛ ନା ନାଇଁ? ତ ଏଇ ଯୋଉ ସିକ୍ୱେନ୍ସଟାକୁ ଆମେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଫୁଡ୍ ଚେନ୍। ତାହେଲେ ଫୁଡ୍ ଚେନ୍ ଯଦି କହୁଛନ୍ତି ତାହେଲେ এটা তারপরে ট্রপিক লেভেল କ'ଣ ଦେଖ ଆମର ପୁରା ଏକଦମ ଏଇଟା ସବୁ ଦେଖ ଏନସିଇଆରଟି ପଢ଼ିଲେ ବି ସବୁ ଲେଖା ହେଇଥିବ ଏନସିଇଆରଟି ବି ସବୁ ଲେଖା ହେଇଛି। ଏଇଟା ଟିକେ ବେସିକ୍ସ ଆମେ ଜଷ୍ଟ ଖାଲି ଟିକେ ମନେ ପକେଇଦବା କଥା। ଫୁଡ୍ ଚେନ୍ ଗଲା ତାପରେ ଆମେ କହିବା ମନେକର ଦେଖ ଏଇ ଯୋଉ ଫୁଡ୍ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ କ'ଣ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ହେଲା ଏ ପ୍ରତି ଲେଭେଲ ଗୁଡାକୁ ଗୋଟେ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଆଉ କ'ଣ ଇକୋଲୋଜିରେ ଇକୋଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ ତାକୁ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ କହୁଛନ୍ତି। ଇକୋଲୋଜିଷ୍ଟ ଆସାଇନ୍ ଇଚ୍ ଅର୍ଗାନିଜିମ୍ ଇନ୍ ଆନ୍ ଇକୋସିଷ୍ଟମ ଦେଖ ଏଇଠି ଲେଖିଦିଅ ନହେଲେ ଏଇଟା ଗୋଟେ ଲେଖିଦିଅ ଏମିତି କରିକି ଯେ ଇକୋଲୋଜିଷ୍ଟ assign each organism in an ecosystem to a feeding level বা ট্রপিক লেভেল যাক বলছে to a feeding level ଯୋଉଟାକୁ ଆମେ କହିପାରିବା ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ହେଲା ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ହେଲା ଏଟା ମୁଁ କହିବା ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ। ଫାଷ୍ଟ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲଟା ଆମେ କ'ଣ କହିବା ଫାଷ୍ଟ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଯୋଉଟା ଫାଷ୍ଟ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲକୁ ଆମେ କହିବା କ'ଣ ପ୍ରଡ୍ୟୁସର୍ସ। ଟ୍ରପିକ ଲେଭେଲକୁ ଆମେ କ'ଣ କହିବା କି ଲେଭେଲ ଆମର ହେଲା ପ୍ରଡ୍ୟୁସର। ସେକେଣ୍ଡ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲକୁ ଆମେ କ'ଣ କହିବା ପ୍ରାଇମେରୀ କଞ୍ଜ୍ୟୁମର। ସେକେଣ୍ଡାରୀ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲକୁ ଆମେ କ'ଣ କହିବା କି ଆମେ କହିବା ପ୍ରାଇମେରୀ କଞ୍ଜ୍ୟୁମର। ସେଭଳି ଥାର୍ଡ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲକୁ ଆମେ କ'ଣ କହିବା ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ଆମେ କହିପାରିବା ସେକେଣ୍ଡାରୀ କଞ୍ଜ୍ୟୁମର। ଏଇଭଳିଆ ଚାଲିବ ଟର୍ସିଆରୀ କ୍ୱାଟର୍ନାରୀ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଚାଲିବ କ'ଣ ସୋ ଅନ୍ ଚାଲିବ କ'ଣ ହେଲା ସୋ ଅନ୍। ବର୍ତ୍ତମାନ ଫୁଡ୍ ଚେନ୍ ଆମେ ଜାଣିଗଲେ ଫୁଡ୍ ଚେନ୍ର ପ୍ରତି ଫିଡିଂ ଲେଭେଲକୁ ଆମେ କ'ଣ କହିବା ପ୍ରତି ଅର୍ଗାନିଜିମ୍ ଯୋଉ ଷ୍ଟେଜକୁ ନେକ୍ସଟ ଷ୍ଟେଜ ଅଛି ତ ପ୍ରତି ଷ୍ଟେଜକୁ ଆମେ କହିବା ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ। ଏଟା ଇକୋଲୋଜିଷ୍ଟ ମାନେ ତା ନାଁ ଦେଇଛନ୍ତି ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ। ଆଉ ପ୍ରତି ଟ୍ରପିକ ଲେଭେଲକୁ ଆମେ ଫାଷ୍ଟ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ହେଲା ପ୍ରଡ୍ୟୁସର ତାପରେ ପ୍ରାଇମେରୀ କଞ୍ଜ୍ୟୁମର ତାପରେ ସେକେଣ୍ଡାରୀ କଞ୍ଜ୍ୟୁମର ଟର୍ସିଆରୀ କ୍ୱାଟର୍ନାରୀ ଏମିତି ଏମିତି ଚାଲିବ ପୁରା ହେଲା। ତ ଏଇ ଟାଇପର ଜିନିଷ ଅଛି। ତାପରେ ଦେଖିବା ଫୁଡ୍ ୱେଭ୍ କ'ଣ ଫୁଡ୍ ଚେନ୍ ହେଲା ସେଟା ଫୁଡ୍ ୱେଭ୍ କ'ଣ ଦେଖ ଗୁଡାଏ ଫୁଡ୍ ଚେନ୍ ଯଦି ରହିଲା ଗୋଟେ ଏରିଆରେ ଇଣ୍ଟରକନେକ୍ଟେଡ ହେଇକି ତାକୁ ଫୁଡ୍ ୱେଭ୍ କହିବା ଆଉ କ'ଣ ହେଲା। ତ ଫୁଡ୍ ୱେଭ୍ ହେଲା ଫୁଡ୍ ୱେଭ୍ କ'ଣ ଦେଖ ଲେଖା it refers to what it refers to complex network of interconnected food chains. It refers to complex network of interconnected ହେଲା food chain ହେଲା food web ହେଲା।
ଦେଖ ଆମର ଯୋଉ ଫୁଡ ଚେନ୍ ମନେକର ଯୋଉ ଟ୍ରପିକ ଲେବୁଲ ଗୁଡା ଥିବ ଆମର ଏନର୍ଜି କେମିତି ଫ୍ଲୋ ହଉଛି ମନେକର ଏଇଟା ଟ୍ରାୟାଙ୍ଗେଲ ଅଛି ଏମିତି ଅଛି ମନେକର ହେଲା ଏଇଟା ହେଲା ମନେକର ଫାଷ୍ଟ ଏଇଟା ହେଲା ଫାଷ୍ଟ ଟ୍ରପିକ ଲେବୁଲ ଏଇଟା ହେଲା ଫାଷ୍ଟ ଟ୍ରପିକ ଲେବୁଲ ତାପରେ ଏଇଟା ହେଲା ସେକେଣ୍ଡ ଟ୍ରପିକ ଲେବୁଲ ଏଇଟା ହେଲା ଥାର୍ଡ ଟ୍ରପିକ ଲେବୁଲ ଏଇଟା ଏଇଟା ଆମର ଫୋର୍ଥ ଟ୍ରପିକ ଲେବୁଲ ଏଇ ଟାଇପର ହେଲା ତା ମାନେ ଦେଖିବ ଯଦି ଏଇ ଯୋଉ ହଉଛି ମନେକର ନା ଦେଖିବ ଜେନେରାଲି ଆକ୍ଚୁଆଲି କଣ ନା ଚାରିଟା ଟ୍ରପିକ ଲେବୁଲ ହେଲେ ଭଲ ଫୋର ଟ୍ରପିକ ଲେବୁଲ ସୋ ଜେନେରାଲି ଲେଖିଦେବେ ଜେନେରାଲି फोर ट्रॉपिक लेवल सो तो एनर्जी ट्रांसफर हो फास्ट ट्रॉपिक रु सेकेंड रु थर्ड रु फोर्थ एटा 1 एटा 2 एटा 3 एटा 4 एभला ट्रांसफर ऑफ एनर्जी तो चारटा देखा जाए कारण जिते अधिक ट्रॉपिक लेवल हम सेते एनर्जी लॉस बेसी हम हैला जनरल देखा जाए कारण होउची कारण हायर एनर्जी लॉस हम नहले यदि अत्यधिक ट्रॉपिक लेवल हेला कोन हम हायर एनर्जी लॉस हम नहले हायर एनर्जी लॉस हम एमती लेख जब मोर देख मोर नंबर ऑफ ट्रॉपिक लेवल माने जनरल देखा जाए चार्टा मोर नंबर ऑफ ट्रॉपिक लेवल है मोर नंबर ऑफ ट्रॉपिक लेवल है नंबर ऑफ कौन ट्रॉपिक लेवल है मोर नंबर ट्रॉपिक लेवल माने कौन हाई एनर्जी लॉस माने हाई एनर्जी लॉस तो जानते 10% लॉस प्रति नेक्स्ट स्टेप ट्रॉपिक लेवल 10% एनर्जी लॉस हम तार नेक्स्ट ले तार 10% जिते ऊपर ऊपर हो सेते 10% लॉस ही चलथिबो तेनो हायर एनर्जी लॉस हम हैला कारण ये जो हायर एनर्जी लॉस हम से देखिए मैक्सिमम लोक देखुं देखो मैक्सिमम लोक वेजिटेरियन हम ट्राई कर वेजिटेरियन हमार कारण कौन बिकज ऑफ दिस कारण आम मनकर वेजिटेरियन माने कौन आम प्राइमरी प्रोड्यूसर प्रोडक्शन लेवल रे ट्रॉपिक लेवल कमाउछन आम फूड हैबिट रे आम जिते ट्रॉपिक लेवल कमेबा सेते आम भल आम एनर्जी कंटेंट सेते आम भल मिलिबो एनर्जी लॉस काफी कम हम फॉर एग्जांपल आम काफी लोक चिकेन खाइबा कि गोट खाइबा गोट को आम खाउछन तो गोट क्या खाऊे तो आम जानिक बर्तमान आसीगले कौटी आम ट्रॉपिक लेवल केते गला आम ट्रॉपिक लेवल थर्ड को पळे आसले प्राइमरी प्रोड्यूसर तापरे सेकेंड है सेकेंडरी प्रोड्यूसर है गोट प्राइमरी कंज्यूमर आम सेकेंडरी कंज्यूमर को पळे आसले तेणु जिते ट्रॉपिक लेवल कमेबा एनर्जी लॉस सेते कम हम आम डायरेक्टली जाकि मानकर वेजिटेबल जो साग आम खाऊँ ग्रीन ग्रीन वेजिटेबल खाऊँ तो से गुड़ाक प्राइमरी ट्रॉपिक लेवल आम बर्तमान प्राइमरी कंज्यूमर हो गले तो जिते ट्रॉपिक लेवल आम कमेबा सेते एनर्जी लॉस कम हम से दैट इज गुड फॉर हेल्थ से लोक मैंने काफी लोक मैंने देखिए वेजिटेरियन होगा ट्राई कर दिस इज वन ऑफ द एक्सप्लेनेशन वेजिटेरियन हेलो बेनिफिट कौन एटा गोटे एक्सप्लेनेशन तार है टू मिनिमाइज दिस बी वेजिटेरियन लिखि देता टू मिनिमाइज दिस हाई एनर्जी लॉस हो टू मिनिमाइज दिस बी वेजिटेरियन बी कौन वेजिटेरियन to minimize this be vegetarian बुझेला अरे बुझे पड़ला कहीं लोक माने वेजिटेरियन ट्राई करछनी हम हम लोक माने वेजिटेरियन कहीं ट्राई करछनी बिकॉज़ दिस इज वन ऑफ द एक्सप्लेनेशन हला हमें जते ट्रॉपिक लेवल हम फूड हैबिट रे हमें जते ट्रॉपिक लेवल कम करबा सेते बेटर हम पे हला तापर आम देखा बायोमास कौन एनर्जी देख तो एनर्जी गोटे कनसेप्ट पलि आसा क्लीयर आसला धारणा जे एक्चुअली गोटे इकोसिस्टम माने कौन इकोसिस्टम एनर्जी फ्लो हुए एनर्जी फ्लो हुए कि ट्रॉपिक लेवल अनुसार केमी कौन एनर्जी फ्लो हुए आउ जनरली मैक्सिमम 4टा ट्रॉपिक लेवल पर्यटन ठीक अच्छे ताकि पुणी आम हायर लेवल ट्रॉपिक लेवल बढ़ेगा से एनर्जी लॉस कमी कमी जीव एनर्जी लॉस हो कारण आम जाने प्रति नेक्स्ट स्टेप बोल 10% एनर्जी लॉस हम तार नेक्स्ट बोले 10% एनर्जी लॉस हम तार 10% एनर्जी लॉस हम ये टाइप ऑलरेडी जाने तेणु एनर्जी लॉस को कम करने आम जिते ट्रॉपिक लेवल कम करें से लोक मैंने कौन मैक्सिमम लोक मिनिमाइज करने वेजिटेरियन हूँ तो वेजिटेरियन हबार आउ गोटे कारण भी यहाँ एनर्जी लेवल कम रहा ट्रॉपिक लेवल कमिज आम इकोसिस्टम आम फूड चेन ये कौन कमिज तापर आम देखिए बायोमास कौन देख बायोमास
बायोमास बायोमास कौन कि रे? अरे बायोमास कौन? ହେଲା ଏଟା ଲେଖିଦିଅ refers to dry wet dry wet dry weight of all organic matter of all organic material content বা matter content organic matter content material content organic material content or organic matter content ହେଲା in the organism in the organism ତା ହେଲା biomass ହେଲା ଆଉ ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଲେଖ in a food chain food chain हो अति कंप्लीट फूड वेब गले फूड चेन हो कि फूड वेब रहला ହେଲା the chemical energy stored in biomass the chemical energy stored in biomass ହେଲା the chemical energy stored in biomass is transferred from one trophic level to other trophic level is transferred from one trophic level to other trophic level from one trophic level to other trophic level from one trophic level to other trophic level ହେଲା मेनली ହେଲା ଦେଖ ଆମେ ଯେତେବେଳେ ଖାଉଛନ୍ତି ମନେକର ଆମର ଅର୍ଗାନିଜିମ୍ ତ ଖାଉଛନ୍ତି ନା ଯେତେବେଳେ ଆମେ କୌଣସି ଗ୍ରୀନ୍ ଭେଜିଟେବୁଲ କୁ ହଉ ଗ୍ରୀନ୍ ଭେଜିଟେବୁଲ କୁ ଖାଉଛନ୍ତି କି କିଛି ଜିନିଷକୁ ଖାଉଛନ୍ତି ହେଲା ତ ମେନଲି ତାର ଯୋଉ ଡ୍ରାଇ ୱେଟଟାକୁ ଆମେ ଆମ ଇଏକୁ ନେଉଛନ୍ତି ତ ସେଥିରେ ଯୋଉ ଜେନେରାଲି ଯୋଉ ସେଇଟା କ'ଣ ଡାଇଜେସନ ହେଲା କେମିକାଲ ଏନର୍ଜିକୁ କନଭର୍ଟ ହବ ତେଣୁ ସେ କେମିକାଲ ଏନର୍ଜି ହିଁ ଟ୍ରାନ୍ସଫର ହଉଛି ଗୋଟେ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲରୁ ଅନ୍ୟ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଯେତେବେଳେ କୌଣସି ପ୍ଲାଣ୍ଟକୁ ଗୋଟେ ଗୋଟ ଖାଇଲା ତ ସେଠି ସେଇ ଅନୁସାରେ ଯୋଉ ପ୍ଲାଣ୍ଟର ଯୋଉ ଅର୍ଗାନିକ ବାୟୋମାସଟା କେମିକାଲ ଏନର୍ଜି ଫର୍ମରେ କନଭର୍ଟ ହେଲା କୋଉଠି ଗୋଟ ପାଖକୁ ତ ଗୋଟ ଯେତେବେଳେ ଖାଇଲା ଗୋଟକୁ ଆମେ ଖାଇଲେ ମନେକର ତ ସେଇ ଅନୁସାରେ ତାର ଯୋଉ ଫ୍ଲେଶଟା ସେଥିରେ କେମିକାଲ ଏନର୍ଜିଟା ପୁଣି ଆମ ପାଖକୁ ଆସିଲା ତ ଏଇ ଟାଇପର କେମିକାଲ ଏନର୍ଜି ଟ୍ରପିକ ଲେଭେଲରୁ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଟ୍ରାନ୍ସଫର କରି ଉପରକୁ ଯାଉଛି ତ ଆମକୁ କ'ଣ ମନେକର ଟାଇଗର ଫାଇଗର ଖାଇଦବ ଆମଠୁ ପୁଣି ତା ପାଖକୁ ପଳେଇବ ବୁଝୁଛ ନା ନାଇଁ ସିଏ ମନେକର ସେ ଡେଡ୍ ହେଇଗଲା ତାପରେ ଡିକମ୍ପୋଜ ହେଇଗଲା ତାକୁ ପୁଣି ମାଇକ୍ରୋ ଅର୍ଗାନିଜମ୍ସ ମାନେ ଖାଇଦେବେ ତ ଏଇ ଟାଇପର ଯୋଉ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ହେଇକି ଯୋଉ ଯାଉଛି ମାନେ କେମିକାଲ ଏନର୍ଜିଟା ହିଁ ଟ୍ରାନ୍ସଫର ହଉଛି ତା ମାନେ କହିବା କଥା ହେଲା ଯୋଉ ବାୟୋମାସର ଯୋଉ କେମିକାଲ ଏନର୍ଜି ବାୟୋମାସଟା କେମିକାଲ ଏନର୍ଜି ଫର୍ମରେ ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଇକି ଉପରକୁ ଯାଉଛି ତାପରେ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ ଡିସ୍କସନ Hello? ପାଇଁ ହଁ Hello? ହଁ Sir, ରାହୁଲ ଗୋଟେ question. ହଁ Dry wet point ଟିକେ କହିଦେବେ ଆସିଲେ। ହଁ ରଶ୍ମିତା କ'ଣ କହିଲ Dry wet sir, ଯୋଉ କହିଲେ dry wet of all organic matter, ସେଟା କ'ଣ ଟିକେ କହିଦେବେ ଆସିଲେ। ଡ୍ରାଇ ୱେଟଟା ମାନେ ଟୋଟାଲି ମନେକର ଆମର ଗୋଟେ ଲୋକଟାର ଡ୍ରାଇ ୱେଟ ମାନେ କ'ଣ ତାର ଯେତିକି ମାନେ ମନେକର ଜଣେ ଆମେ ମନେକର ଗୋଟେ କ'ଣ ଯୋଉ ମନେକର ଗୋଟେ ଚିକେନ ଆମେ ଖାଉଛନ୍ତି ହେଲା ତ ଚିକେନଟାକୁ ଡେଟ୍ କଲା ପରେ ତା ୱେଟ୍ର ସେଇ ଜେନେରାଲି ଯୋଉ ଫ୍ଲେସ୍ ଗୁଡ଼ାକ ଆମେ ଖାଉଛନ୍ତି ନା ଯୋଉ ଫ୍ଲେସ୍ ଗୁଡ଼ାକ ମେନଲି କ'ଣ ସେଇଟା ତାର ଅର୍ଗାନିକ କଣ୍ଟେଣ୍ଟଟା ଅଛି ପୁରା ତାର କୌଣସି ଅର୍ଗାନିଜମର ପୁରା ଟୋଟାଲ ଅର୍ଗାନିକ କଣ୍ଟେଣ୍ଟଟା ହିଁ ତାର ଡ୍ରାଇ ୱେଟ୍ ଅଫ୍ ଅର୍ଗାନିକ ମାନେ ଡ୍ରାଇ ୱେଟ୍ ମାନେ କ'ଣ ମାନେ ଯୋଉଟାକି ଆମେ କହିବା ଯେ କିଛି ୱାଟର କଣ୍ଟେଣ୍ଟ ନାହିଁ କିଛି ନାହିଁ ଟୋଟାଲ ଫ୍ଲେସ୍ଟା ହେଲା ତ ସେଇ ଯୋଉ ତାର ଏନର୍ଜିଟା ମେନଲି ସେଇଟା କେମିକାଲ ଏନର୍ଜି କନଭର୍ଟ ହବ ସେଇ ଡ୍ରାଇ ୱେଟଟାକୁ ଯେତେବେଳେ ଡିକମ୍ପୋଜ କରାହବ ସେଟା ଯେତେବେଳେ ଡାଇଜେସନ ହବ ତ ଦ୍ୟାଟ୍ ୱିଲ୍ ବି କନଭର୍ଟେଡ୍ ଟୁ କେମିକାଲ ଏନର୍ଜି ଆଉ ସେଇ କେମିକାଲ ଏନର୍ଜିଟା ହିଁ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ପାସ୍ କରାହଉଛି ତ ଟୋଟାଲ ୱେଟଟାକୁ ଡ୍ରାଇ ୱେଟ୍ କୁହାଯାଉଛି ମାନେ ମନେକର ଯେକୌଣସି ଦେଖିବ ଯେକୌଣସି ଇଏକୁ ତମେ ୱେଟ୍ କରି ତାର ଗୋଟେ ଡ୍ରାଇ ୱେଟଟା ଆସିବ ନା ତ ସେଇ ଡ୍ରାଇ ୱେଟଟା ମେନଲି ଡାଇଜେସନ ହବ ଡିକମ୍ପୋଜିସନ ହବ ଡେଡ୍ ହେଇଗଲେ ଡିକମ୍ପୋଜିସନ ହେଇଯିବ ଯଦି ମନେକର ଡାଇରେକ୍ଟଲି ଏମିତି ଆମେ ଖାଉଛନ୍ତି ସେଟାକୁ ଇଏ କରିକି ତ ସେଇଟା କ'ଣ ହଉଛି ତାର ଡାଇଜେସନ ହଉଛି ଡାଇଜେସନ ହେଲା ମାନେ ତାର କ'ଣ କେମିକାଲ ଏନର୍ଜିକୁ କନଭର୍ଟ ହଉଛି ତେଣୁ ସେଇଟା ହିଁ ଟ୍ରାନ୍ସଫର ହଉଛି ସେଇ ଟ୍ରାନ୍ସଫରଟା ଟ୍ରପିକ ଲେଭେଲରୁ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଇଯାଉଛି କେତେ ଟ୍ରାନ୍ସଫର ହଉଛି ସେଟା 10% ଲଗ ଗୋଟେ ଅଛି ସେଟା ଆଉ ଟିକେ ପରେ ଦେଖିବା ଏବେ ଜାଣୁଛେ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲରୁ ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଇକି ଯାଉଛି ହେଲା ତେଣୁ ସେଇ Hello? ଯୋଉ ହଁ କୁହ Sir, ରାହୁଲ ଗୋଟେ question
ହୁଁ। सर आमे माने जेमति आमे देखु जे 10% टा एनर्जी डिवाइड होउची ना एबे मु कहनी परसेंट एबे ऑफ मु से कथा कहनी आउ टिके पर कहबी 10% लो हला हो 10% सर होउची हां लिंडमैन्स 10% लो हां तो सर मु कहया କଥା हुँ जे मानि नियंतु गोटे फूड चेन रे हुँ फर्स्ट ग्रास अछि ग्रासलैंड अछि हुँ तापरे माने हमर डिओ फियर जे भी अछंती हाँ देन ता ऊपर टाइगर अछि हुँ ठीक अछि हुँ जदि एनर्जी का प्रति स्टेप पर लॉस ही जाउची तो हुँ ताहाले ये भी माने गोटे एनिमल को खाउची हुँ गोटे बड़ एनिमल जो छोट एनिमल को खाउची हुँ जेमति आपण देखन तो टाइगर हो कि लायन हो हुँ ସେମାନେ ଏତେ ଏନର୍ଜି ତାଙ୍କ ପାଖରେ କେମିତି ଆସିପାରୁଛି ଯେ ତାଙ୍କୁ ଗୋଡେଇକି ଧରି ପାରୁଛନ୍ତି ତାପରେ ତାଙ୍କୁ ମାରିକି ଖାଇ ପାରୁଛନ୍ତି ଏତେ ଏନର୍ଜି ତାଙ୍କ लिसन ପାଖରେ ଆସୁଛି କେମିତି लिसन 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 ଏଟା ଆଉଟି ଗଲା ଆମେ ସେ ଜିନିଷ ପଢି ଯାଆନ୍ତେ ମନକର ଏବେ ମୁଁ ତମକୁ କହି ଦଉଛି ଟିକେ ଜଷ୍ଟ ଖାଲି ଦେଖ ଦେଖ ଆମର ଯୋଉ ଏନର୍ଜିର ଫ୍ଲୋଟା ହଉଛି ପିରାମିଡ ଟା ଏଇଭଳିଆ ନା ନାଇଁ ଆରେ ପିରାମିଡ ଟା ଏଇଭଳିଆ ତ ଏଇଟା ହେଲା ପ୍ରାଇମରୀ ପ୍ରୋड्यूसर ফার্স্ট ট্রপিক লেভেল এটা সেকেন্ড ট্রপিক লেভেল এটা থার্ড ট্রপিক লেভেল এটা ফোর্থ ট্রপিক লেভেল এটা ফিফথ ট্রপিক লেভেল এটা গলা এটা হলো 1 এটা 2 এটি 3 এটি 4 এটি 5 এটি 6 এভাবে আছে দেখো তা মানে কইবার কথা হলা যে আমি প্রথম ট্রপিক লেভেল প্রোড্यूसर প্রোড্यूसर को মানে গ্रीन वेजिटेशन तो ग्रीन वेजिटेशन केते अछंती वर्ल्ड रे देखो फॉरेस्ट इकोसिस्टम टू आरंभ करिकी फॉरेस्ट इकोसिस्टम टू आरंभ करिकी ମାନେ ତମେ ଯଦି ଦେଖିବ ତ ପୁରା ଗ୍ରୀନ ଭେଜିଟେସନ ପୁରା ମାନେ ୱାର୍ଲଡ ସାରା ଅଛନ୍ତି ତ ସବୁର ବାୟୋମାସ କେତେ ବୁଝିଛ ନା ନାଇଁ ତେଣୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଟିକେ ଉପରକୁ ପୁଣି ପଳେଇବା ପ୍ରାଇମେରୀ କନଜ୍ୟୁମର ପଳେଇ ଆସିବେ ଆମର ପ୍ରାଇମେରୀ ପ୍ରଡ୍ୟୁସର ବର୍ତ୍ତମାନ ଥିଲା ତାପରେ ପ୍ରାଇମେରୀ କନଜ୍ୟୁମର ପଳେଇ ଆସିବେ ତ ଗ୍ରାଜୁଆଲି ସେମାନଙ୍କର ବାୟୋମାସ କମିବ ସେମାନଙ୍କର ନମ୍ବର କମିବ ତମେ ଭାବନି ଯେ ଗୋଟେ ମନେକର ମୁଁ ଗୋଟେ ପ୍ଲାଣ୍ଟ କୁ ଖାଇଦେଲି ତ ଗୋଟେ ପ୍ଲାଣ୍ଟ ଗୋଟେ ଗୋଟ ଖାଇଲା ହେ ଗୋଟକୁ ମୁଁ ଖାଇଦେଲି ତୁମେ ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ଅର୍ଗାନିଜମରେ କାହିଁ ଚିନ୍ତା କରୁଛ ଆମେ ଏଇଟା ଗୋଟେ ବୁଝିବାର ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ର କ୍ଲାରିଟି ପାଇଁ ଆମେ ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ବୁଝାଉଛନ୍ତି ଭେଜିଟେସନ ମାନେ ଥୋଡ଼ି ଗୋଟେ ଗଛ ତେଣୁ ଭେଜିଟେସନ ଗ୍ରୀନ ଭେଜିଟେସନ କହିଲି ମାନେ ତମେ ଭାବୁଛ ଏଟା ଗୋଟେ ଗଛ ବୋଲି ମୁଁ ଟୋଟାଲ ଇକୋସିଷ୍ଟମରେ କେତେ ଗଛ ଅଛନ୍ତି ପୁରା ଇକୋସିଷ୍ଟମରେ ମନେକର ଆମେ ଯେକୌଣସି ଗୋଟେ ଫରେଷ୍ଟ ଇକୋସିଷ୍ଟମ କଥା ଚିନ୍ତା କରିବା ତ ଫରେଷ୍ଟ ଇକୋସିଷ୍ଟମରେ କୌଣସି ଗ୍ରାସଲ୍ୟାଣ୍ଡ ଇକୋସିଷ୍ଟମ କଥା ମନେକର ଚିନ୍ତା କରିବା ସାଭାନା ଇକୋସିଷ୍ଟମ ତ ସାଭାନା ଗ୍ରାସଲ୍ୟାଣ୍ଡରେ କେତେ କେତେ ପ୍ଲାଣ୍ଟ ଅଛି କେତେ ଗ୍ରୀନ ପ୍ଲାଣ୍ଟ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ବାୟୋମାସ କେତେ ହବ ମୁଁ କହିଲି ଡ୍ରାଇ ଯେମିତି ବାୟୋମାସ ମାନେ ଡ୍ରାଇ ୱେଟଟା ତାଙ୍କ ଡ୍ରାଇ ୱେଟ କେତେ ହବ ତମାନଙ୍କର ଆଉ ସେଇଟାକୁ ତମାନଙ୍କର ସେମାନଙ୍କ ଉପରେ ପ୍ରାଇମେରୀ ପ୍ରଡ୍ୟୁସର ମାନଙ୍କର ଗୋଟ କାଉ ଏମାନେ ଯୋଉମାନେ ଖାଉଛନ୍ତି ତ ସେମାନଙ୍କର ନମ୍ବର ବହୁତ କମ ନା ତାଙ୍କ ତୁଳନାରେ ତ ସେମାନଙ୍କର ଡ୍ରାଇ ୱେଟ କେତେ ହବ ତାପରେ ସେମାନଙ୍କୁ ମନେକର ଖାଇବ ତା ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଉପରକୁ ଥିବ ଯେ ଟାଇଗର ଫାଇଗର କି ଯୋଉମାନେ ଖାଇବେ ତ ସେମାନଙ୍କର ପୁଣି ନମ୍ବର ଆହୁରି କମିଯିବ ପୁଣି ତା ଉପରକୁ ଟାଇଗର କି ଲାୟନ ଫାଇଗର ତାଙ୍କ ନମ୍ବର ଆହୁରି କମିଯିବ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ତ ଡ୍ରାଇ ୱେଟ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ କମୁଛି ନା ଆଉ ଡ୍ରାଇ ୱେଟ କମୁଛି ମାନେ ଏନର୍ଜି ସେ ଅନୁସାରେ କମୁଛି ତମେ ମାନେ କହିବ ସାର୍ ଗୋଟେ ପ୍ଲାଣ୍ଟ କୁ ତ ଗୋଟେ ଗୋଟ ଖାଇଲା ଗୋଟ କୁ ତ ମଣିଷ ଖାଇଲା ମଣିଷକୁ ଟାଇଗର ଖାଇଲା ତ ଟାଇଗର କାହିଁକି ମୋର ପାୱାରଫୁଲ ଦାନ ଗୋଟ ତାହେଲେ କଣ ପାଇଁ ଆରେ ଆଜି ସିଙ୍ଗଲ ଟାଇଗର ହେଇପାରେ ସେମାନଙ୍କର କେତେ ନମ୍ବର କେତେ ସେମାନଙ୍କ ନମ୍ବର ବହୁତ କମ ନା ଟାଇଗରଙ୍କ ନମ୍ବର ଯେତିକି ଗ୍ରୀନ ପ୍ଲାଣ୍ଟର ନମ୍ବର ସେତିକି ତାଙ୍କ ଡ୍ରାଇ ୱେଟ ମାନେ ସବୁ ଯେତିକି ଅଛନ୍ତି ମନେକର ଦେଖିବ ଆମ ଘରେ ଆମେ ଟାଇଗର ମାନଙ୍କର ଗଣନା କରାହଉଛି 200 300 400 500 ଟାଇଗର ଅଛନ୍ତି କି 600 ଟାଇଗର ଅଛନ୍ତି ତ ଗ୍ରୀନ ଭେଜିଟେସନ କେତେ ଅଛି ଯଦି ଡ୍ରାଇ ୱେଟ ଦେଖିବା ସମସ୍ତଙ୍କର ଡ୍ରାଇ ୱେଟ କୁ ଆମେ ଯଦି କେମିକାଲ ଏନର୍ଜିରେ କନଭର୍ଟ କରିବା କେତେ ଏନର୍ଜି ହବ ଆଉ ସେଭଳି ଟାଇଗର ମାନେ ଯେତେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ଡ୍ରାଇ ୱେଟ କୁ କେମିକାଲ ଏନର୍ଜିରେ କନଭର୍ଟ କରିବା କେତେ ଏନର୍ଜି ହବ ଆମେ ଏଠି ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ କୁ ଫୋକସ କରୁନାହାନ୍ତି ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ପ୍ଲାନ୍ ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ଗୋଟ ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ଟାଇଗର କି ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ହ୍ୟୁମାନ ବିଙ୍ଗ ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ଟାଇଗର ଏମିତି ଏଠି ହଉନି ଆମେ ଗୋଟେ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଦେଖୁଛନ୍ତି ନା ଏତିକି ଏଇ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲରେ ଗ୍ରୀନ ଭେଜିଟେସନ କଥା କୁହାହଉଛି ମାନେ ଯେତେ ଗ୍ରୀନ ଭେଜିଟେସନ ଇକୋସିଷ୍ଟମରେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଆଉ ସମସ୍ତଙ୍କର ଯଦି ଡ୍ରାଇ ୱେଟ କୁ ଆମେ କେମିକାଲ ଏନର୍ଜି କନଭର୍ଟ କରିବା କେତେ ହେଲାଣି ବୁଝିଛ ନା ନାଇଁ ପୁଣି ସେଇ ଅନୁସାରେ ତା ଉପରକୁ ତାର ସିଏ କହିବା କଥା ଯେ ଏଇ ଯୋଉ ଏନର୍ଜି ଫ୍ଲୋଟା ହଉଛି ଇକୋସିଷ୍ଟମର ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଟୁ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ମାତ୍ର 10% ରୁଲରେ ଫ୍ଲୋ କରୁଛି କିନ୍ତୁ ଆଜ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ ଯଦି ସିଙ୍ଗଲ ଦେଖିବା ସିଙ୍ଗଲରେ ମେ ବି ସେମାନଙ୍କର ଇଏ ରହିଛି କିନ୍ତୁ କନସେପ୍ଟଟା ହଉଛି ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଟୁ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଆମେ ଦେଖୁଛନ୍ତି ଗୋଟେ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲରେ ଡ୍ରାଇ ୱେଟ କେତେ ମାନେ ଫାଷ୍ଟ କହୁନ ଆମେ ଯଦି ଡ୍ରାଇ ୱେଟ କନସିଡର କରିବା ଗ୍ରୀନ ଭେଜିଟେସନର ଡ୍ରାଇ ୱେଟ ଇକ୍ୱାଲେଣ୍ଟ ଟୁ ମାନେ ଯଦି ଆମେ କମ୍ପେୟାର କରିବା ଟାଇଗର ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ମାନଙ୍କର ଟାଇଗର ଟ୍ରପିକ ଲେଭେଲ ଟାଇଗର ଯୋଉଠି ଏକ୍ଜିଷ୍ଟ କରୁଛି ସେ ଟ୍ରପିକ ଲେଭେଲର ଡ୍ରାଇ ୱେଟ କେତେ ସମସ୍ତଙ୍କର କେତେ ଆସିବ ବହୁତ ଡିଫରେନ୍ସ ଆସିବ ନା ସେମାନଙ୍କ ନମ୍ବର କେତେ ହବ ଗୋଟେ ଜଙ୍ଗଲରେ କେତେ ଟାଇଗର ଥିବେ ମତେ ଫାଷ୍ଟ କୁହ ଦେଖ ଏଇଟା ଆମେ ବୁଝିବାର ସିମ୍ପ୍ଲିସିଟି ପାଇଁ ଆମେ ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ମାନେ ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ଲାଇନରେ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ଥୋଡ଼ି ଗୋଟେ ଜଙ୍ଗଲ ଇକୋସିଷ୍ଟମରେ ଖାଲି ଟାଇଗର ଅଛନ୍ତି ଲାୟନ ବି ଅଛନ୍ତି ଏଲିଫାଣ୍ଟ ବି ଅଛନ୍ତି ସୋ ମେନି ଅଦର ଅର୍ଗାନିଜମ ସାର୍ ଦେୟାର କେତେ ତେଣୁ ସେଟା ଫୁଡ ୱେବ ସାଇଟ୍ ସେଟା ଫୁଡ ଚେନ୍ ନୁହେଁ କିନ୍ତୁ ବୁଝିବାର ସିମ୍ପ୍ଲିସିଟି ପାଇଁ ଗୋଟେ ସିଙ୍ଗଲ ଫୁଡ ଚେନ୍ କନସିଡର କରିକି ମାନେ ଡିସ୍କସନ କରୁଛନ୍ତି ତା ମାନେ ନୁହଁ ଯେ ଗୋଟେ ପ୍ଲାଣ୍ଟ ଅଛି ଜଙ୍ଗଲ ଜାଗାରେ ଗୋଟେ ପ୍ଲାଣ୍ଟ ଅଛି ସେଇ ପ୍ଲାଣ୍ଟକୁ ଗୋଟେ ଗୋଟ ଖାଉଛି ସେଇ ଗୋଟକୁ ଗୋଟେ ହ୍ୟୁମାନ ଖାଉଛି ସେଇ ହ୍ୟୁମାନ ଗୋଟେ ଟାଇଗର ଖାଉଛି ତ ଟାଇଗରଟା କେମିତି ଅଧିକ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେଇଗଲା ସେଇଟା ନୁହେଁ
ट्रपिक लेवल देख गोटे ट्रपिक लेवल केते अछन आमे फूड चेन टा गोटे सिंगल लाइन चिंता करछन सिंपलिसिटी पय अंडरस्टैंडिंग रो किंतु केते ट्रपिक लेवल देखो केते ड्राई वेट हबो ग्रीन वेजिटेशन ड्राई वेट जेति हबो टाइगर ट्रपिक जो ट्रपिक लेवल टाइगर छिड़ा हिचे से ट्रपिक लेवल केते ग्रीन केते माने ड्राई वेट हबो बायोमास केते हबो सेठी बहुत कमिबो ना कंपैरेटिवली आ सेठी सेति सेई लटा अछि हैला एटा जतबे मूवी पढुथली स्टार्टिंग रो पढले मते डाउट आस्तले गोटे टाइगर केन मोर पावरफुल देन गोटे गोट टू सेटा नुहे एक्चुअली ता कांसेप्ट होची एटा हैला एबे बुझा पड़ लागी यस सर तापर देखिया इकोलॉजिकल एफिशिएंसी हैला इकोलॉजिकल एफिशिएंसी इकोलॉजिकल इकोलॉजिकल एफिशिएंसी हैला देखो इकोलॉजिकल एफिशिएंसी को से को द परसेंटेज ऑफ यूजेबल हैला एनर्जी ट्रांसफर एज बायोमास फ्रॉम वन ट्रॉपिक लेवल टू नेक्स्ट ट्रॉपिक लेवल एटा होची कोन एटा होची इकोलॉजिकल एफिशिएंसी लिखि दियो द परसेंटेज ऑफ यूजेबल एनर्जी the percentage of usable energy usable energy the percentage of usable energy transferred as biomass कहली बायोमास टा कोन केमिकल एनर्जी कन्वर्ट हो सेटा ही ट्रांसफर करछि एज बायोमास बायोमास मतलब ड्राई वेट टा बायोमास from one tropic level to another tropic level एटा को हमें कोन कहबा इकोलॉजिकल एफिशिएंसी कहबा हैला एटा एक्चुअली एटा देखिबा दी इट रेंजेस from 2 to 40% हैला 2 to 40% that is loss of kete loss of 60 to 98% depending on types of a species and the ecosystem involved depending upon types of a species and ecosystem involved हाँ किंतु लिंडमैन को जो 10% लो एटा टिपिकल लो अब जो माने भाबु जे एटा ठीक बोली किंतु एग्जैक्टली देखिले एटा सो कांस्टेंट नुहे अलग अलग इकोसिस्टम अनुसार स्पेसीज अनुसार वेरी करूछ हैला लिखि तो बट 10% इज टिपिकल ए लिखि दे बट 10% इज कोन इज टिपिकल एटा को जे कोन 10% रूल एटा कोन लिंडमैन्स 10% रूल भी कोन लिंडमैन्स लिंडमैन्स 10% रूल हैला मन रखि था एटा किंतु एक्चुअली एटा पूरा कांस्टेंट नुहे अलग अलग वेरी करछि तार देखिया प्रोडक्टिविटी ऑफ प्रोड्यूसर्स हैला प्रोडक्टिविटी देखिबा प्राइमरी हमर प्रोडक्शन टा मेनली सनलाइट टा कोठी यूज होछि प्राइमरी प्रोडक्शन रे प्राइमरी प्रोड्यूसर केस रे सनलाइट टा यूज करि से फोटोसिंथेसिस करछन्ती तो प्राइमरी प्रोडक्शन हमर सेठी देखिबा जे प्रोडक्टिविटी कोन देखो द प्रोडक्टिविटी of producers the productivity of producers productivity of producers हैला से काय कथा हम देखिया फास्ट जीपीपी कोन कि रे जीपीपी माने कोन ग्रॉस प्राइमरी प्रोडक्टिविटी productivity हैला
तर कौन एटा होची द रेट एट व्हिच इकोसिस्टम प्रोड्यूसेस ना लिख इकोसिस्टम प्रोड्यूसर्स ना लिख द रेट एट व्हिच द रेट at which ecosystem eco ecosystem ecosystem producers ecosystem producers convert solar energy converts convert solar energy into chemical energy into कौन chemical energy chemical energy as biomass as biomass as biomass is कौन इकोसिस्टम रो जीपीपी कहबा इज कौन जीपीपी इज इकोसिस्टम रो कौन करे इज इकोसिस्टम ecosystem gpp syst ecosystem gpp that is gross primary productivity ହେଲା देख मुझे भी कहली जे आम जिते ग्रीन भेजिटेसन जिते अच्छा से सोलार एनर्जी को यूज करके क्लोरोफिल प्रेजेंस रे फोटोसिंथेसिस करूँ कौन बाहर ग्लूकोज बाहर कार्बोहाइड्रेट बाहर जोटा कि स्टार्च रूप में कौन स्टोर होची तो सेटा स्टार्च माने कौन केमिकल फॉर्म रे एनर्जी स्टोर होची तेना बायोमास टा पूरा केमिकल एनर्जी को कन्वर्ट हो तेणु से कहउछन जे रेट एट व्हिच इकोसिस्टम प्रोड्यूसर्स माने ग्रीन वेजिटेशन इकोसिस्टम रो प्रोड्यूसर्स के ग्रीन वेजिटेशन गुडा कन्वर्ट सोलार एनर्जी इनटू केमिकल एनर्जी एज बायोमास इज कौन सिस्टम जीपीपी तामान सिस्टम इकोसिस्टम रो जीपीपी सेटा ग्रॉस प्राइमरी प्रोडक्टिविटी हैला किंतु कथा है मनकर जी प्रोडक्शन जी फोटोसिंथेसिस करुच्ची गोटे ग्रीन प्लांट एग्जांपल नवा गोटे पर्टिकुलर ग्रीन प्लांट रे फोटोसिंथेसिस है किंतु से तो कला टोटाल जी प्रोडक्शन करदेला से जीपीपी किंतु तार तो निजर यूटिलाइजेशन हम ना सी बंची रहा तो निजे यूटिलाइज कर फुड एनर्जी भी दरकार अच्छे तेणु से एनर्जी माइनस जी निजे यूटिलाइज करुच्ची से एनर्जी माइनस करदे जोटा रहा एनपीपी नेट प्राइमरी प्रोडक्टिविटी लिखि था गोटे नोट लेख नोट लेख टू स्टे अलाइव ग्रो एंड रिप्रोड्यूस टू स्टे अलाइव ग्रो एंड रिप्रोड्यूस grow and reproduce producers must use producers must use kongre use some of biomass they produce use some of biomass some of biomass some of biomass some of biomass they produce some biomass they produce ହେଲା some of biomass they produce for their own respiration produce for their own respiration तेणु तेणु जो डिडक्शन करदे कौन आसो आसो एनपीपी एनपीपी दैट इज नेट प्राइमरी प्रोडक्टिविटी नेट प्राइमरी प्रोडक्टिविटी नेट प्राइमरी प्रोडक्टिविटी है नेट प्राइमरी प्रोडक्टिविटी लिखि था एनपीपी टा कौन होची ये कौन द रेट लिखि दियो एनपीपी इज द रेट एनपीपी इज द रेट at which producers used photosynthesis producers use photosynthesis to store energy
to store energy minus rate at which they used some of its store energy, rate at which they use some of its store energy ହେଲା, some of its store energy through aerobic respiration ହେଲା। ତା ମାନେ एनपीवी ହେଇଗला ଏକାଲକୁ एनपीवी ହେଲା जीपीपी माइनस आर, जो रेटटा माइनस हो ताले नेट प्राइमरी प्रोडक्शन ହେଇଗଲା ହେଲା। तो वर्तमान सुधा हमर क्लियर ହେଇଗଲା कोन कोन देखो, वर्तमान सुधा हमर क्लियर हैला आमे जानि गले इकोलॉजी कोन इकोसिस्टम कोन हैला। इकोसिस्टम आमे जेतेबेले कहबा गोटे सिस्टम गोटे स्टेबल डिस्क्रीट सिस्टम इकोसिस्टम कहबा, किंतु जो इंटर रिलेशनशिप रो साइंस टाको स्टडी करबा हैला इकोलॉजी, किंतु से जो सिस्टम ता स्टेबल डिस्क्रीट सिस्टम ता से माने फॉर्मेशन करिसंती से सिस्टम टा को हम कोन कहबा इकोसिस्टम कहबा। तो इकोसिस्टम टिके अधिक हबो सेतेबेले ताको लैंडस्केप कहबा, टिके बड़ हेगले लैंडस्केप इज लार्ज इकोसिस्टम। आउ लैंडस्केप आउ टिके बड़ होले ता बायोम इज बिगर इकोसिस्टम। एबेला सब बायोम को जदि मिसे दबा ताले एटा कोन हे जिवो बायोस्फीयर हे जिवो। तो बायोस्फीयर इज द सब लार्जेस्ट इकोसिस्टम पूरा जीव जगत जोड़ा हम कहते हैं। तेणु इकोसिस्टम रे सब कौन हो गोटे स्टेबल यूनिक डिस्क्रीट सिस्टम भितर बहुत सब कौन से भितर एनर्जी फ्लो केमिति होची, सोर्स ऑफ एनर्जी कौन, सोर्स ऑफ एनर्जी सोलार मोस्ट ऑफ द केसेस रे सोलार एनर्जी ला सोर्स ऑफ एनर्जी। आउ किछटा केस रे केमिकल जेमिति हमर फ्यूएल पावर रो हम कहते माने करो हम इंडस्ट्रियल चलाउछे ये चलाउछे। तो एथिरे जो इकोसिस्टम माने कौन होची से माने गोटे इंडस्ट्रियल एस्टाब्लिशमेंट दैट इज काइंड ऑफ इकोसिस्टम ना। किंतु सेठी जो एनर्जी फ्लो होची सेटा कोन सोलार पावर रे चालू, सोलार पावर माने विभिन्न प्रकार फ्यूएल यूज करिकी हैला, फ्यूएल यूज करके हम सेटा चलाउछंती। तो सेतरे कोन वेल्थ जनरेट भी होची, पॉल्यूशन भी जनरेट होची, से गोटे टाइप रो इकोसिस्टम हैला। तो ए पूरा विभिन्न टाइप रो इकोसिस्टम विषय जानले जे नेचुरली सब्सिडाइज्ड इकोसिस्टम, नेचुरली अनसब्सिडाइज्ड इकोसिस्टम, मैन सब्सिडाइज्ड इकोसिस्टम, जेंति विभिन्न प्रकार कोन कल्टीवेशन लैंड हैला, ग्रीन रिवोल्यूशन एरिया जोडा हैला, एक्वा कल्चर हैला, जोडा मैन निजे आर्टिफिशियली बन करू जिना जे हाथ रे करछ सेडा के भी गोटे टाइप रो इकोसिस्टम। तापर कोन ए विभिन्न टाइप रो इकोसिस्टम विषय हम जानले हैला। तापर गोटे इकोसिस्टम भीतर एनर्जी फ्लो को भले होउची हैला 10% लैंड मैन 10% एनर्जी फ्लो केमति होउची तार ट्रॉपिकल विभिन्न जो इकोसिस्टम रो लेवल जो अछि ते हम ट्रॉपिक लेवल कहउछनी। गोटे लेवल रो आउट लेवल ता मान जो जने एनर्जी टा पाइबो गोटे अन्य गोटे ट्रॉपिक लेवल रो ऑर्गेनिज्म भी खाइले एनर्जी टा पाइबो, आइदर डेड हो कि अलिव हो, ताको खाइला माने ता पाको एनर्जी आसीबो। पुरी से पर्टिकुलर आउ के जने खाइबो, पुरी ताको आउ के जने खाइबो, ए टाइप रो ट्रॉपिक लेवल रो चेन टा कोन फूड चेन टा एभला कंटिन्यू करछि। तेणु जो खाइबा माने जनकर अध्ययन जने नौछि माने तार जो कोन ड्राई वेट टा अछि जों बायोमास कहउछंदी, से बायोमास टा केमिकल एनर्जी फॉर्म रे ट्रांसफर हेकि जोदा शरीर पुनी तार बायोमास रे पुनी कोन होता ताकु तो आउ जने खाइबो ता बायोमास टा पुनी केमिकल एनर्जी को ट्रांसफर हो हला पर सेटा पुनी ऊपर को जिवो। केमिकल एनर्जी माने कोन आमे मे भी माने ग्लूकोज रो माने केमिकल एनर्जी फॉर्म रे स्टोर हेकि स्टार्च रे स्टोर हेकि रहबा केमिकल एनर्जी फॉर्म रे स्टोर हेछि कि ग्लूकोज रे स्टोर हेकि हमर एनर्जी टा ग्लूकोज रे हम इंस्टेंट सोर्स ऑफ एनर्जी ग्लूकोज कहउछन। तो ग्लूकोज फॉर्मेट रे स्टोर हेकि रहउछि। तो सेटा कोन बायोमास केमिकल एनर्जी फॉर्म रे स्टोर हेकि अछि। नेक्स्ट लेवल को तो केमिकल एनर्जी फॉर्म रे जीवो। तेनु कहया कथा लिंडमा जो एनर्जी एक्चुअली केते फ्लो हो सेटा कांस्टेंट नै, विभिन्न इकोसिस्टम अनुसार विभिन्न ऑर्गेनिज्म अनुसार एटा डिफरेंट। किंतु आमे गोटे ऑन एन एवरेज गोटे लिंडमैन सिको जो अछि 10% ल से हम भाबी जे 10% फ्लो हो, किंतु एक्जेक्टली सेति 10% होबो त आठु भी बहुत अधिक होछि ताठु भी कम होई पारे हैला। एटा ऑन एवरेज ऊपर गोटे चिंता करै जे टिपिकल केस रे निया जे गोटे जस्ट माने जे जो कोन टिके सिंपलीफाई करिया पाए। तेनु सेते कोन कहौ जे जेति गोटे ट्रॉपिक लेवल नेक्स्ट 10% एनर्जी फ्लो करिवो। आ तमन जो डाउट थिला जे 10% एनर्जी जदी फ्लो होछि ताले ऊपर टॉप ट्रॉपिक लेवल ऑर्गेनिज्म ना केते पावरफुल केमिति सेटा सिंगल ऑर्गेनिज्म पाइ न ट्रॉपिक लेवल कथा कहौ छै। तो सेई ट्रॉपिक लेवल रो बायोमास तक ए ट्रॉपिक लेवल रो बायोमास तक तो बुझा पड़ि जो। तो से अनुसार हमें बुझी गले तापरे गोटे ट्रॉपिक लेवल गोटे इकोसिस्टम हो एनर्जी टा कोडी सिंथेसिस हो प्राइमरी प्रोड्यूसर ला ग्रीन वेजिटेशन नै पारे ता जे फोटोसिंथेसिस कर ग्रीन एल्गी भी फोटोसिंथेसिस कर परिबो, ब्लू ग्रीन एल्गी भी फोटोसिंथेसिस कर परछन। तो जो माने फोटोसिंथेसिस करि परिबे ता माने को प्रोड्यूसर कहबा त से माने सनलाइट की यूज करिकि फोटोसिंथेसिस करिकि जो बायोमास केमिकल एनर्जी को बायोमास फॉर्म रे स्टोर करिवे। आ सेतु से माने निजर यूज पाए किछि करिवे
आ बाकी गुड़ाक स्टोर होकर रहिबो तेणु जेतिକି ସେମାନେ पूरा टोटालटा प्रोडक्शन କରୁଛନ୍ତି ତାକୁ जीपीपी ग्रॉस प्राइमरी प्रोडक्टिविटी ସେଥିରୁ ନିଜ ୟୁଟିଲାଇଜେସନ କାଟିଦେଲେ ବା ନିଜର ରେସ୍ପିରେସନ ପାଇଁ ନିଜର ଗ୍ରୋଥ ମେଣ୍ଟେନାନ୍ସ ପାଇଁ ଯାହା କାଟିଦେଲା ପରେ ବାକି ଯୋଉ ଜିନିଷ ନେଟ୍ ପ୍ରାଇମରୀ ପ୍ରୋଡକ୍ଟିଭିଟି ହେଲା ଏଇ ଟାଇପର ଜିନିଷ ଆମେ ଜାଣିଲେ ତ ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ ଆସିବା କ'ଣ ନା ଇକୋଲୋଜିକାଲ ସକ୍ସେସନ ହେଲା इकोलॉजिकल सक्सेशन बहुत बड़ अच्छे आप नेक्स्ट क्लास रे पढ़िए इकोलॉजिकल सक्सेशन है देख आउ गोटे कथा मुझे देख आमर जो एडाक जो अच्छी मुझे बेसिक बेसिक मैंने जिनस गुड़ा आनालीसिस कर तुम एनसीईआरटी पढ़ी एनसीईआरटी चैप्टर जो चार्टा चैप्टर कथा कही बायोलोजी पढ़िया स्टार्ट कर है बायोलोजी बुक एनसीईआरटी बुक चार्टा चैप्टर पढ़िया स्टार्ट कर से आम सब ये लिखाई सब तो यहाँ बेसिक क्लारिटी आसापी मुझे कहूँ खाली गोटे वन्स क्लारिटी स्ट्रंग हो इकोलॉजी माने कौन इकोसिस्टम माने कौन पॉपुलेशन माने कौन कम्युनिटी माने कौन लैंडस्केप माने कौन है बायोम्स माने कौन इकोसिस्टम माने कौन फूड वेब कौन फूड चेन कौन एनर्जी ट्रांसफर केमी होची ये जो विभिन्न जो बेसिक बेसिक कॉन्सेप्ट गुड़ा क्लारिटी आसी दरकार कारण एगुड़ा आम बहुत जिन लिखला बेलू आम भी मेन परीक्षा पेपर वन अच्छी ना जो ये फरेस्ट ये सब पेपर वन अच्छी माने एनवायरनमेंट इकोलॉजी क्लाइमेट चेंज आप तो क्लाइमेट चेंज पढ़ा पढ़ी नहीं पर्यंत तो एगुड़ा गोटे बेसिक बैकग्राउंड बनइले कौन ना आमको मेन एग्जाम आंसर लिखा तो से बहुत हेल्प हम आम आंसर क्वालिटी बहुत बढ़िया आसो तो मे भी आम जो मार्कटा बेटर मार्क आमको आसो बुझे आमर जो आसो माने कारण आउ तो पूर्व भाया ना दी पाँच अध पेज लिखि दियो 7-8 लाइन लिखि दियो एमती तो ना बर्तमान तो जेहेतु आम 10 मार्क 20 मार्क क्वेश्चन बर्तमान पढ़ू तो जिन गुड़ा क्लारिटी बुझी दरकार कारण आम आंसर रईटिंग बहुत बढ़िया हम एवं आम देख टेस्ट करवा सब जीएस मेन रो आंसर लिख सब बेटर क्वालिटी आंसर आसो सब आंसर राइटिंग टा बेटर हम बेले बेले पचार व्हाट इज फूड चेन व्हाट डू मीन फूड चेन व्हाट डू मीन बाय फूड वेब तो आंसर टा परफेक्टली लिखा दरकार फूड चेन कौन फूड वेब कौन ट्रॉपिक लेवल कौन है आंसर राइटिंग टा परफेक्ट होगा दरकार तो से जिनसटा को आमर मार्क फिक्सिंग हम से मत बेसिक लेवल लिखि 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 आम पढ़ुन ना जाए ऊपर डिस्कसन करके एमसीक्यू वर्सन आम पढ़ी पारने सेमती हे तो आमको प्रिलिम क्लियर हो जाए कि मेन आंसर लिखला प्रोब्लेम हम आम जब डायरेक्टली भी पढ़ेबा आमको प्रिलिम क्लियर हो प्रोब्लेम ना से जानी प्रिलिम में बहुत भाई मार्क पड़े कारण प्रिलिम तो एमसीक्यू हम तो चूज कर आंसर गुड़ा कि आंसर आम लिखा जा 10 मार्क 20 मार्क आंसर लिखा मेन परीक्षा से प्रोब्लेम हम ठीक से लिखा रिप्रेजेंटेशन हम तेणु से परफेक्टली बुझी दरकार ग्राउंड पूरा स्ट्रंग थी दरकार आराम से करहब किसी असुविधा है तापर इकोलॉजी सक्सेशन क्लास सब जिन अच्छी है आम पढ़ा सक्सेशन पर सब इकोलॉजिकल नीड्स नीड्स स्ट्रक्चर केते कौन सब अच्छी स्पेसीज कौन स्पेसीज इंटरेक्शन की नोड स्पेसीज है फाउंडेशन स्पेसीज बहुत अच्छे देखा स्पेसीज इंटरेक्शन सब गुड़ा अच्छे सिम्बायोसिस भिन्न रिलेशनशिप गुड़ा पढ़ा आस्ते आस्ते देखा सब है बहुत जिन अच्छी आस्ते आस्ते टाइम लगे इकोलॉजी किंतु आमर मुझे ग्यारंटी ये देवी आम आम क्लास जी डिस्कसन हम से नोट्स आउ एनसीईआरटी ये पढ़ले मोर दान सफिशिएंट आउ एमसीक्यू लगार अच्छे खाली एमसी माने यही परीक्षा आम प्रिलिम एमसीक्यू लगार अच्छे मेन परीक्षा तो ये सब हेल्पफुल हम डायरेक्ट लिखार अच्छे कौन दरकार हम जहाँ पढ़ो लिख कारण क्वेश्चन तो स्टैंडर्ड से भाया पड़ो तो से अनुसार मुझे प्रिपेरेसन दरकार है आउ ये ना तो जहाँ भी आम बुझा बहुत भल परफेक्ट बुझी जिन बहुत परफेक्टली जानी दरकार है देख जार अंडरस्टांडिंग जिते क्लीयर से पिला सेते बढ़िया रैंक रखिबो एटा सत्य कथा काला कालू चली आछि जिते पिला देखिबो फेल्युअर होउछन्दी क्लारिटी नै अंडरस्टांडिंग जे केते बहाना करले भी कोन हबो सेम जिंस से क्लारिटी अंडरस्टांडिंग रा क्लारिटी रो लैक होउछि बोली हमर फेल्युअर होउछि अंडरस्टांडिंग क्लारिटी और प्रिपरेशन भलो होइतो दरकार जहाँ जहाँ पढुछि परीक्षा जेमिति तक भलो भाबरे प्रिपेयर करथिया दरकार आंसर परफेक्टली लिखिया दरकार एग्जाम जे कारण मेन जो हम जो मार्क आसीबो सेना मेन एग्जाम रो जो माने जीएस पेपर 1 पेपर 2 ऑप्शनल चार्टा पेपर और एसे एतिक जो स्कोर टाइम रखिया से अनुसार हमें मेन पर इंटरव्यू को जीवा के डिसाइड हो सेही मार्क रे हमर रैंक डिसाइड हो इंटरव्यू मार्क मिस की तार रैंक का डिसाइड हो आ प्रीलिम एला जते जहां लिखले भी जस्ट क्वालिफाइंग स्टेज एते किछि फरक पडुनी हला जने जदि प्रीलिम रे जस्ट क्लियर करछि जहां 150 200 रु 150 रखि देले भी से किछि फरक पडुनी किंतु हम जते करबा हम प्रीलिम स्टेज रे जो डिस्क्वालिफाई हो जाउछि टेंशन जो बेला बेला ए डिस्क्वालिफाई हवार प्रोबेबिलिटी रहइबनी हमको कंफर्टेबल स्टेज रे हमको लागबो जे हां प्रीलिम तो क्लियर हो किछि प्रॉब्लम नै हला से जिनसा को माने दूरेबा आम टे बेसी भल रिवाइज कर जिते पार्छ एमसीक्यू लगा ए टाइम भी न हो एमसीक्यू सल्व करवा बनैया स्टार्ट करनी जो परीक्षा गुड़ा हम संडे को संडे से टेस्ट गुड़ा मिस करनी एटलिस्ट दियो डिस्कशन क्लास भी अटेंड कर से टेस्ट
ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ବହୁତ ଜିନିଷ ଜଣା ପଡ଼ିବ। ଆଉ ଖାଲି ଶୁଣିଲେ ବି ହବନି, ଟିକେ ଟିକେ ନିଜ ତରଫରୁ ବି ଟିକେ ଟିକେ ଯିଏ ଜବ୍ କରୁଛି ଅଫିସରେ ବସିକି କେତେବେଳେ କେତେବେଳେ ଟାଇମ୍ ମିଳିଲେ ଟିକେ ଟିକେ ଜିନିଷକୁ ରିଭାଇଜ କରିକି ଏମସିକ୍ୟୁ କିଛି ନା 5ଟା ଏମସିକ୍ୟୁ ସଲ୍ଭ କରିଦିଅ। ଆଚ୍ଛା ଆମକୁ ଦେଖିବା ଇକୋସିଷ୍ଟମ ବିଷୟରେ କୁହାହେଲା କି ଇକୋଲୋଜି ବିଷୟରେ କୁହାହେଲା, ଫୁଡ୍ କି ଆମର ବାୟୋମ ବିଷୟରେ ଆମେ ଡିସ୍କସନ କଲେ, କେତେଟା ଟିକେ ବ୍ୟାୟାମ ରିଲେଟେଡ୍ ଏମସିକ୍ୟୁ ଅଛି କି ଟିକେ ଦେଖିବାକୁ ଭଳିଆ ପକଉଛନ୍ତି। ଗୋଟେ ଭିତରେ କଣ କି ଗୋଟେ ଇଏ ଆସିବା ଦରକାର ରିଲେଟେଡ୍, କେତେଟା 5ଟା ହଉ 10ଟା ଏମସିକ୍ୟୁ ହଉ ତ ସଲ୍ଭ କଲେ ଯଦି କୋଉଟା ବୁଝା ପଡୁନି ତ ସେଇଟା ଗୋଟେ କନସେପ୍ଟ ଆସିଯିବ ମାଇଣ୍ଡରେ ନା, ସେଇଟା ରହିଯିବ ସବୁଦିନ ପାଇଁ। ସେଇ କନସେପ୍ଟ ଗୁଡାକ ଆମକୁ ଦରକାର। ଆମେ ଯେତେ କରିବା ସେତେ କନସେପ୍ଟ ବଢିଆ ଆସିବ ମାଇଣ୍ଡରେ। ସେଇ କନସେପ୍ଟ ଗୁଡାକ ଆମକୁ ଦରକାର। ଆମେ ଯେତେ ପରିଶ୍ରମ କରିବା ସେତେ ବେଟର ହବ। ପିଲା mainly ପରିଶ୍ରମ କରନ୍ତିନି ଟିକେ। ଆମର କଣ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଯୋଉ ଆମର ନା ଏଇ ପଢିବା କାଫି ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଡେଭିଏସନ ଅଛି ଆମର, ସୋ ମେନି ଡେଭିଏସନ୍ସ ଆର୍ ଦେयर। ଟିକେ ପଢୁଥିବା ୟୁଟ୍ୟୁବ ତ ମେଜର ଡେଭିଏସନ ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ମାର୍ଟଫୋନ ଆସିଗଲା। ସ୍ମାର୍ଟଫୋନର ଯେତିକି ବେସିକ୍ ୟୁଟିଲିଟି ବର୍ତ୍ତମାନ ଅଛି ତାର ନେଗେଟିଭ ଇମ୍ପାକ୍ଟ ବି ବହୁତ। ତାକୁ ବିଭିନ୍ନ ନେଗେଟିଭ ଡିରେକ୍ସନରେ ପିଲାମାନେ ୟୁଜ କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ଯେତେ ପଜିଟିଭଲି ୟୁଜ କରିବା ସେତେ ଆମର ବେଟର ହବ। ତାପରେ ପୁଣି ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲରେ ଯାହାର ମାନଙ୍କର ଅଲଗା କିଛି ପୁଣି ସିସାଟ ଫିସାଟର ପୁଣି ଯଦି କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ରହୁଛି ତାକୁ ବି ଟିକେ ଟିକେ ମଧ୍ୟ ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ପଡିବ ହେଲା। ତେଣୁ ଗୋଟେ ଅଲରାଉଣ୍ଡ ପ୍ରିପାରେସନ ଦରକାର। ପ୍ରିପାରେସନ କଣ୍ଟିନ୍ୟୁ କଲେ ହିଁ ହବ, ଆଉ ନହେଲେ କିଛି ନାହିଁ ହେଲା। ଦେଖିବ ପିଲା ୟୁପିଏସସି ହଉ ଫାଷ୍ଟ ଆଟେମ୍ପ୍ଟରେ 21 ବର୍ଷରେ 22 ବର୍ଷରେ ପିଲା କ୍ରାକ୍ କରିକି ପଳଉଛନ୍ତି, ୟୁପିଏସସି ଟପ୍ କରି ଯାଉଛନ୍ତି 21-22 ବର୍ଷରେ। ଆର ମୁଖ୍ୟ କାରଣ ହଉଛି ଯୋଉ ସେମାନେ ଦେଖ ଯୋଉ ପିଲାମାନଙ୍କର ବିଏ ଯୋଉ ଦେଖିବ ଯୋଉ ପିଲାମାନେ ସବୁ ବିଏ କରିକି ଜଷ୍ଟ ବିଏ ପାସ୍ କରିକି ୟୁପିଏସସି ଟପ୍ କରି ଯାଉଛନ୍ତି, କି ଜଷ୍ଟ 21 ବର୍ଷରେ ବି ଯିଏ ଇଞ୍ଜିନିୟରିଂ ବି ପଢୁଛି କୋଉଠି ଗୋଟେ ପଢିକି ଆସିଛି ସେ 21-22 ବର୍ଷରେ ଟପ୍ କରି ଯାଉଛି। କେମିତି? କଣଟା ସେ ଜାଣିଥିବ 21-22 ବର୍ଷ ଭିତରେ କଣଟା ସେ ଜାଣିଥିବ। କଥା ହେଲା ତାର ଯୋଉ ବେସିକ୍ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଅଛି। ପିଲାବେଳେ ଯୋଉ ପଢି ପଢି ଯାଇଛି ସ୍କୁଲ ଲେଭେଲରେ ହେଲା ଗ୍ରାଜୁଏସନରେ ହେଲା, ବେସିକ୍ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂଟା ବହୁତ ବଢିଆ କ୍ଲିୟର ଅଛି। ଆଉ ସେଇଟା ହିଁ ଦରକାର। ବେଶୀ ଡେପ୍ଥ ଆମକୁ ବହୁତ ଜିନିଷ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି, ସେଟା ଯେତେ ପଢିଲେ ତ ଜାଣିବା, ଯୋଉ ପ୍ରିପେୟାର ବି କରିବା ଗୁଡା ଜିନିଷ ଆମେ ଜାଣିଯିବା। କିନ୍ତୁ ଯେତେ ବେସ୍ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଥିବ ସେତେ ଆନାଲିସିସଟା ବଢିଆ ହବ, ମଜା ଆସିବ ଆନାଲିସିସ। ତମ ଲେଖା ଆନ୍ସରଟା ସେତେ ବଢିଆ ରିଫ୍ଲେକ୍ଟ ହବ ଲେଖିଲା ବେଳେ। ପିଲା ଯେ ବୁଝିଯିବ ବେସ୍ ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ, ମଜା ଲାଗିବ ଆନ୍ସର କରିବା ପାଇଁ। ଅଟୋମେଟିକ ମାର୍କ ଦେଇଦବ ସିଏ, ଆଉ କଣ ଅଛି ହେଲା। ଭଲ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ କରିକି ପିଲା ଲେଖିଛି, କ୍ଲାରିଟିରେ ଲେଖିଛି ଆନ୍ସରଟା ତ ଦବ। ଆମେ କ୍ଲାରିଟି ନଥିଲେ ଆଡୁ ସାଡୁ ଗେନ୍ଥୁଇଲା ଭଳିଆ ଆନ୍ସର ଲେଖିବା, ଆଉ ସେ ଜାଣିଯିବ ଯେ କ୍ଲାରିଟି ନାହିଁ ପିଲା। ବୁଝୁଛି ନା? ଗୋଟେ ମିନିଟ୍ ୱେଟ୍ କର। ଦେଖ ଗତ ଥର ଯୋଉ କୋଶ୍ଚିନ୍ ପଡିଲା, ଗତ ଥର ଯୋଉ କୋଶ୍ଚିନ୍ ପଡିଥିଲା ଦେଖ କୋଉ ଭଳିଆ ସେମାନେ ପକଉଛନ୍ତି। ଦେଖ ସେମାନେ କୋଶ୍ଚିନ୍ ଗତ ଥର ପକେଇଥିଲେ, ପ୍ରତି ପେପର ୱାନ୍ କୋଶ୍ଚିନ୍ ପଡୁଛି ଜିଏସ୍ ପେପର ୱାନ୍ ର। ଦେଖ କୋଶ୍ଚିନ୍ କୋଉ ଭଳିଆ ପଡୁଛି ଦେଖ, 10 ମାର୍କ ପକାଇଛି। ଡୁ ୟୁ କନସିଡର that the impact of a medieval mystic saints and Sufi poets were rather ephemeral on the deep-seated structure of Indian society? ଏଭଳିଆ କୋଶ୍ଚିନ୍ କେବେ ପଡିଥିଲା ଓପିଏସସି ରେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେଲା ଦିନ? ଆରେ ଓପିଏସସି ହେଲା ଦିନ ଏଭଳିଆ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିଥିଲା? Do you consider that the impact of a medieval mystic saints and Sufi poets were rather ephemeral? ଅଧା ପିଲା ତ ephemeral କଣ ବୁଝୁନଥିବେ। Ephemeral on the deep-seated structure of Indian society? ହଁ? ସାର୍ ଏଇଟା ସାର୍ ଏଇଟା ଇଏରେ ଯାଉ ମାନେ କଣ ହଁ ମୁଁ ଏଇଟା ନାହିଁ, ହିଷ୍ଟ୍ରି ପୋର୍ସନରେ ନାହିଁ। ଏଇଟା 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 ଆମର ଆସିଛି ମାନେ ଆର୍ଟ ଆଣ୍ଡ କଲଚରରୁ। ଆର୍ଟ ଆଣ୍ଡ କଲଚର। ବୁଝିପାରୁଛ ନାଇଁ? ମାନେ ଇଫେମରାଲ ମାନେ ଯୋଉଟା କହନ୍ତି କଣ, ଲାଷ୍ଟିଂ ଫର ଭେରି ସର୍ଟ ଟାଇମ, ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଇଫେମରାଲ। ସେ କହିଛି ଡୁ ୟୁ କନସିଡର ଦ ଇମ୍ପାକ୍ଟ ଅଫ medieval mystic saints and Sufi poets were rather ephemeral on the deep seated structure of Indian society? ଏଭଳିଆ ଲେଖିଛି। ତ ଆନ୍ସରଟା କୋଉ ଭଳିଆ ମତେ ଲେଖିବ, ଏଟା ଯଦି ଠିକ ସେ ବୁଝିଥିବ ତ ସୁଫି ପୋଏଟ ମାନଙ୍କର ବା ସେଣ୍ଟ ମାନଙ୍କର କଣ ଇମ୍ପାକ୍ଟ ରହିଛି, ତାଙ୍କର କଣ୍ଟ୍ରିବ୍ୟୁସନ୍ସ କଣ ରହିଛି, ମେ ବି କମ ରହିଥାଇପାରେ କିନ୍ତୁ କିଛି କ୍ଷଣ ପାଇଁ ରହିଥାଇପାରେ, କଣ ରହିଛି ତ ଗୁଡା ତମେ ଜାଣିଥିଲେ ପୁଣି ଲେଖିବା କେତେଟା ଲାଇନ। ଏଭଳିଆ କୋଶ୍ଚିନ୍ ସେମାନେ ପକଉଥିଲେ କି ଆଗରୁ? କେବେ ଓପିଏସସି ହେଲା ଦିନ ଏଭଳିଆ କୋଶ୍ଚିନ୍ କେବେ ପଡିନି, ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ ପକେଇଲେ ଏଭଳିଆ। ତ ଗୋଟେ ପିଲା କଣ ଲେଖିବ? ତାପରେ ପଡିଛି
How and why did the women question occupy the center stage of social reforms in India during 19th century? 19th century ମାନେ 1801 ରୁ ଆରମ୍ଭ କରିକି 1900 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେଲା 1801 ରୁ 1900 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯୋଉ ବିଭିନ୍ନ ରିଫର୍ମ ସୋସିଆଲ ରିଫର୍ମ ହେଲା women ମାନଙ୍କ ଉପରେ ସେ ଲେଖିଛି ଯେ how and why did the women question occupy the center stage of social reforms in India during 19th century? କେମିତି ଲେଖିବ question? ତାପରେ ଦେଖ discuss the present natural resources conservation policy of ଓଡ଼ିଶା ଏଇଟା ତ ଡାଇରେକ୍ଟ ଲେଖିବ natural conservation policy ଆମ natural resources ମାନେ forest natural resources ତ ସବୁ ଅଛି forest resources ହେଲା mineral resources ହେଲା ଏଇ ତିନିଟା ହାଇଲାଇଟ୍ କରିକି ଲେଖା ହେଇଛି ଆମ ସିଲାବସରେ natural resources forest resources mineral resources water resources ତାର conservation policy କ'ଣ କ'ଣ ଅଛି explain the regional incidence of poverty in ଓଡ଼ିଶା ଆମର regional imbalance ରହୁଛି ଏଇଟା ତ ଠିକ ଅଛି ଏଇଟା general question ଆମେ ଜାଣିଛେ question ପଡ଼ିବ ବୋଲି ଏଇଟା ବାହାରେ ପଡ଼ିଗଲା କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ନାହିଁ ତା ସହିତ critically examine the role of pressure groups in political process କେବେ pressure group କଥା ଓଡ଼ିଶାରେ ପଢ଼ୁନଥିଲେ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ପକେଇଛି ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ଇମ୍ପାକ୍ଟ କେମିତି ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ମାନେ ତ ପ୍ରଥମେ କ'ଣ ଲେଖିବ ଏଇଟା ଯଦି ପଡ଼ିଲା ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ କ'ଣ ତାକୁ ଲେଖ ନା ଡାଇରେକ୍ଟ ଲେଖିଦ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ଦିସ୍ ଦ୍ୟାଟ୍ କ'ଣ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବ ଏ କ୍ୱେଶ୍ଚନ ଆନ୍ସର ଲେଖିବ ତମେ କ୍ରିଟିକାଲି ଏକ୍ସାମାଇନ୍ ଦ ରୋଲ୍ ଅଫ୍ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ୍ସ ଇନ୍ ପଲିଟିକାଲ ପ୍ରୋସେସ୍ ଅଫ୍ ଓଡ଼ିଶା ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ କ'ଣ ହାତ ଡିଫାଇନ୍ କର ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ମାନେ କ'ଣ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପର ଇମ୍ପାକ୍ଟଟା ଇଣ୍ଡିଆନ୍ ଓଡ଼ିଶା ପଲିଟିକାଲ ପ୍ରୋସେସରେ କ'ଣ ରହିଛି ଏକ୍ସାମ୍ପଲ କେତେଟା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ତଳେ ଏତିକି ତ ଲେଖିଲେ ଗୋଟେ 10 ମାର୍କର ଆନ୍ସର ବନିବ ପେଜ୍ଟେ ଖଣ୍ଡେ ହବ ସେଥିପାଇଁ କହୁଛି ବେସିକ୍ରୁ ପୁରା ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ରହିବା ଦରକାର ପିଆର୍ଆଇ ମାନେ ପଞ୍ଚାୟତ ରାଜ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁସନ ହଁ ଆଶୁତୋଷ କୁହ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ କ'ଣ actually? ଆରେ ଆମେ ପଢିଥିଲା ବେଳେ ମୁଁ କହିନଥିଲି କି ପ୍ରଥମେ ରହିବ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପ ବୁଝିପାରୁଛ ନାହିଁ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପ ମାନେ ଯୋଉମାନଙ୍କର ମନେକର ଆମେ ଡିସ୍କସନ ବେଳକୁ ମୁଁ ପୁଣି ଆଉଥରେ କହିବି ଏବେ ତ ସେ ଜିନିଷ ଯାଇନାହାନ୍ତି କହିଦେଉଛି ଏବେ ଟିକେ ଖାଲି ଶୁଣ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପ ମାନେ କ'ଣ ଆମେ ମନେକର କିଛିଟା ପିଲା ଆମର ଗୋଟେ ପର୍ଟିକୁଲାର କ'ଣ ଗୋଟେ କୌଣସି କନସେପ୍ଟ ଉପରେ ଆମର ବା କୌଣସି ଇସ୍ୟୁଜ ଉପରେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଅଛି ଆମେ ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ବନେଇଲେ ଡିସ୍କସନ ଆମ ହ୍ୱାଟ୍ସଆପ ଗ୍ରୁପ କରୁଛନ୍ତି ହ୍ୱାଟ୍ସଆପ ଗ୍ରୁପ ତମେ କ'ଣ କରୁଛ ନା ଆମର 2011 ବ୍ୟାଚର କି 2012 ବ୍ୟାଚର 2013 ବ୍ୟାଚର 14 ବ୍ୟାଚର କି ଯେକୌଣସି ବ୍ୟାଚର ପାସ୍ ଆଉଟ୍ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ ତମର ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ବନିଲା ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପ ତମ ସମୟରେ କ'ଣ ହେଇଥିଲା କ'ଣ ନାହିଁ ଏ ବିଷୟରେ ଡିସ୍କସନ କରିବା ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ବନେଇଲ ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପ ଗୋଟେ ପର୍ଟିକୁଲାର ଇସ୍ୟୁ ଉପରେ ତମ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଅଛି ତ ବନେଇଲ କି ମନେକର ଆମେ ଲେଖିବା ଯେ ଯୋଉ କ'ଣ ଦିଲ୍ଲୀର ପଲ୍ୟୁସନ ଉପରେ ଗୋଟେ ଡିସ୍କସନ ହବ କି ଆମ ଓଡ଼ିଶା କଥା ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା ମନେକର ଓଡ଼ିଶାରେ ୱିମେନ୍ ମାନଙ୍କର ଏମ୍ପାୱାରମେଣ୍ଟ ଉପରେ ଗୋଟେ ଡିସ୍କସନ ହବ ତମେ ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ବନେଇଲେ ତ ତାମାନେ ଆମର ଅଲଗା କିଛି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ନାହିଁ ଆମେ ଗୋଟେ ଆମର ନଲେଜ ସେୟାର କରିବା ଆମେ କିଏ କ'ଣ ଭାବୁଛନ୍ତି ଏ ବିଷୟରେ କରିବା ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଡିସ୍କସନ ଗ୍ରୁପ ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପ ପର୍ଟିକୁଲାର ଇସ୍ୟୁ ଉପରେ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଅଛି ସିମିଲାର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଅଛି ତ ଆମେ ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ବନେଇଛନ୍ତି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପ ଯେତେବେଳେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପଟା ପ୍ରେସର ପକେଇବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିବ ପଲିଟିକାଲ ପାର୍ଟି ଉପରେ ବା ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଉପରେ ତାଙ୍କର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟକୁ ଫୁଲଫିଲ୍ କରିବା ପାଇଁ ବା ତାଙ୍କ ଡିରେକ୍ସନ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର ପଲିସିକୁ କ'ଣ ଇନକ୍ଲାଇନ୍ କରିବା ପାଇଁ ଯେତେବେଳେ ପ୍ରେସର ପକେଇବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିବେ ପ୍ରୋଟେଷ୍ଟ କରିବେ ଇଏ କରିବେ ତ ପ୍ରେସର ପଡ଼ିଲା ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ତ ସେତେବେଳେ କ'ଣ କହିବା ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ହେଇଯିବ କନଭର୍ଟ ହେଇଯିବ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ଆରେ ବୁଝା ପଡୁଛି ନା ନାହିଁ ତାପରେ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପରୁ କ'ଣ ହବ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ହଁ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ହଁ କୁହ ତାହେଲେ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ଥିବ ଏଇ ଯୋଉ ମାନେ ଏଇ ଯୋଉ କୁହ ବିଶ୍ୱ ହିନ୍ଦୁ ପରିଷଦ ମାନେ ଏଇ ଯୋଉଟା ଏମିତି ପର୍ଟିକୁଲାର ମାନେ ରିଲିଜିଅନ ଉପରେ ଗୋଟେ ଗ୍ରୁପ ବନେ ସେଗୁଡ଼ା ସବୁ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ହେଇଯିବ ହଁ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ଗୋଟେ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ହେଇପାରିବ ନା ହଁ ହେଇପାରିବ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ହେଇପାରିବ କିନ୍ତୁ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ କେତେ ସୋସାଇଟି ହେଇଯିବ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ଭିତରେ କ'ଣ ଡିଫରେନ୍ସ ଆମ ଗୋଟେ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପକୁ ସିଭିଲ ସୋସାଇଟି କେତେବେଳେ କହିବା ଯେତେବେଳେ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପଟେ ଗୋଟେ ଲାର୍ଜେଷ୍ଟ ସ୍କେଲରେ ଗୋଟେ ଇସ୍ୟୁକୁ ନେଇକି ଯେତେବେଳେ ସେମାନେ କ'ଣ ଇଏ ହେଲା ଆମେ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ସ୍ମଲ୍ ମାନେ ଇଏରେ ଆକ୍ଟ କରୁଥିବେ ବା ଇଏରେ ତ ଗୋଟେ ଲାର୍ଜର ଆକାର ଧାରଣ କରିଯିବ ଯେତେବେଳେ ଏଇଟା ହେଇଯିବ ଗୋଟେ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ବୁଝୁଛ ନା ନାହିଁ କିନ୍ତୁ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ଯେମିତି କରପସନ ମନେକର କହିବା ମାନେ ଇଣ୍ଡିଆ ଏଗେନଷ୍ଟ କରପସନ ଗୋଟେ ସିଭିଲ ସୋସାଇଟି କାରଣ ସେ ଲାର୍ଜ ସ୍କେଲରେ ଇଣ୍ଡିଆ ସାରା ଗୋଟେ ଲାର୍ଜର ଇଏରେ ସେମାନେ କ'ଣ ଜିନିଷକୁ ଇସ୍ୟୁକୁ ସେମାନେ ସେଲିବ୍ରେଟ୍ କରୁଛନ୍ତି ଆଉ ତାପରେ ଡିସ୍କସନ ହେଉଛି ତାପରେ ପ୍ରୋଟେଷ୍ଟ ହେଉଛି ତାପରେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟରେ ଇମ୍ପାକ୍ଟ କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ମନେକର ଦେଖିବ ଆମର ଯେମିତି ଆଗରୁ ଥିଲା ଯୋଉ ଆନା ହାଜାରେ ଯାଇକି ସବୁ କୋଉଠି ଆମର ଯୋଉ କୋଉ ମଇଦାନରେ ସେଇଟା ଦିଲ୍ଲୀର କି ମଇଦାନ ଥିଲା ସେଇଟା ଯୋଉଠି ଅନଶନ କରୁଥିଲେ ଆନା ହାଜାରେ ନା ଜନତା ମଇଦାନ ନୁହେଁ ଆର ମଇଦାନଟା କ'ଣ ତାଙ୍କର ଆଉ ଗୋଟେ ଥିଲା ଯୋଉଟା ଯନ୍ତର ମନ୍ତର ୟେସ୍ ତ ଯନ୍ତର ମନ୍ତରରେ ସେମାନେ ଧାରଣା ଦଉଥିଲେ ତ ଯନ୍ତର ମନ୍ତରରେ ଧାରଣା ଦଉଥିଲେ ବସିକି ତ ସେଇଠି ସେଇଟା ସେତେବେଳେ ଗୋଟେ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ଥିଲା କରପସନ ଏଗେନଷ୍ଟ ଗୋଟେ ଲାର୍ଜର ଇସ୍ୟୁକୁ ନେଇକି ପ୍ୟାନ୍ ଇଣ୍ଡିଆନ ମୁଭମେଣ୍ଟ ହଉଥିଲା ଗୋଟେ ପାନ୍ ଷ୍ଟେଟ୍ ମୁଭମେଣ୍ଟ ହେଲା ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ମାନେ ଛୋଟ ସ୍କେଲରେ ମାନେ ଗୋଟେ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିଆଲ ଉପରେ ଯେ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ଗୋଟେ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି ଓନର୍ସ ମାନଙ୍କର ଗୋଟେ କି ମାଇନିଂ
ଯୋଉମାନେ ଆକ୍ଟିଭିଟିଜ କରୁଛନ୍ତି ମାଇନିଂ ଓନର ମାନଙ୍କର ଆସୋସିଏସନ କରିକି ସେ ଗୋଟେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଉପରେ ତାଙ୍କ ମାଇନିଂ ଉପରେ କରିବା ପାଇଁ ଯୋଉ ପ୍ରେସର ପକାଉଛନ୍ତି ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ଏ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ। କିନ୍ତୁ ପ୍ରେସର ଲାର୍ଜ ଇସ୍ୟୁରେ ଯେତେବେଳେ କାମ କରିବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିବେ ବିଗର ଇସ୍ୟୁରେ ଯଦି କାଫି ଲୋକଙ୍କର ଯୋଉ ଗୋଟେ କମନ ଇସ୍ୟୁ ଯୋଉଟା ସୋସାଇଟିର ଆମର ତା ଉପରେ ମାଇନିଂ ପ୍ରୋବ୍ଲେମଟା ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ କିନ୍ତୁ ଗୋଟେ ପ୍ୟାନ୍ ଇଣ୍ଡିଆ ପ୍ରୋବ୍ଲେମ ନୁହେଁ ନା କିନ୍ତୁ କରପସନ ଗୋଟେ ପ୍ୟାନ୍ ଇଣ୍ଡିଆ ପ୍ରୋବ୍ଲେମ ବୁଝିପାରୁଛ ନା ନାହିଁ ତେଣୁ ସେଇଭଳିଆ ଇସ୍ୟୁକୁ ନେଇକି ଯଦି ମାନେ କହିବେ ତାପରେ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ହେଇଗଲେ ସେମାନେ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ଯେତେବେଳେ ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ କରିଦେବ ତାଙ୍କର ଏ ଯେ ପଲିଟିକାଲ ପାର୍ଟି ଯେତେବେଳେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଫଙ୍କସନ କରି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ମନେକର ଅରବିନ୍ଦ କେଜରିୱାଲ ଯେମିତି ସେମାନେ ପ୍ରଥମେ ସେମାନଙ୍କର କ'ଣ ଥିଲା ଇଣ୍ଡିଆ ଏଗନେଷ୍ଟ କରପସନ ମେ ବି ସେଟା ତା ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ଥିବ ତା ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପ ଥିବ ଯେତେବେଳେ ନୂଆ ନୂଆ ମନେକର ଅରବିନ୍ଦ କେଜରିୱାଲ ଯେତେବେଳେ ନୂଆ ନୂଆ ଚାକିରି ଛାଡ଼ିଲେ ମନେକର ନୂଆ ନୂଆ ତାଙ୍କର ଯେତେବେଳେ ସେ ଆଇଆର୍ଏସ୍ ଥିଲା ସେତେବେଳେ ସେ ଭାବୁଥିବେ ଯେ ହଁ ଗୋଟେ ଆମେ ଗୋଟେ କରପସନ ଉପରେ ଗୋଟେ କରିବା ବହୁତ କରପସନ ବଢିଗଲାଣି ସୋସାଇଟିରେ ଇଏ ତାଙ୍କୁ ତ ଡିସ୍କସନ ହଉଥିଲା ସେତେବେଳେ ତ ସିମିଲାର ଲୋକ କିଛି ମିଶିକି ଡିସ୍କସନ କରୁଥିଲେ ତାର ଯେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଗ୍ରୁପ ତାପରେ ସେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟଟା ବଢିକି ସେମାନେ କହିଲେ ଆମେ ପ୍ରୋଟେଷ୍ଟ କରିବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଉପରେ ପ୍ରେସର ପକେଇବା ଯାହା ଆର ପ୍ରୋଟେଷ୍ଟରେ କିଛିଟା ଗୋଟେ ଇସ୍ୟୁ ନିଆଯାଉ କିନ୍ତୁ ସେଇ ଜିନିଷ ଲାର୍ଜର ଆମାଉଣ୍ଟର ସ୍କେଲରେ ଲୋକ ଜଏନ୍ କରିବା ଷ୍ଟାର୍ଟ କଲେ ଗୋଟେ ବିଗର ଏଇ ଇସ୍ୟୁ ଉପରେ ସମସ୍ତଙ୍କର ମାନେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ନେଲେ ତ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ଯୋଉ ସ୍ମଲ୍ ଆକାରରେ ଥିଲା ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ହେଇଗଲା ତାପରେ ତାଙ୍କୁ ଲାଗିଲା ଯେ ଆମେ ଖାଲି ଏମିତି ପ୍ରୋଟେଷ୍ଟ କରିକି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଉପରେ ପ୍ରେସର ପକେଇକି କିଛି କାମ କରିହେଉନି ତ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ କରିବା ନା ଆମେ ଗୋଟେ ପଲିଟିକାଲ ପାର୍ଟି କରିବା ତେଣୁ ସେମାନେ କ'ଣ କଲେ ତାଙ୍କ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ମଧ୍ୟ ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ କଲେ ଆମ ଆଦମୀ ପାର୍ଟି ନାଁରେ ତ ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ ନାଉ କନଭର୍ଟେଡ୍ ପଲିଟିକାଲ ପାର୍ଟି କିନ୍ତୁ ଆମ ଆଦମୀ ପାର୍ଟି ଯେତେବେଳେ ଇଲେକ୍ସନରେ ଲଢ଼ିଲା ସେ ଜିତିଗଲେ ଜିତିଗଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ସେଟା ଗଲା ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଫର୍ମେସନ ଉପରେ ଆସିଲା ଆମ ଆଦମୀ ପାର୍ଟି ବର୍ତ୍ତମାନ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଫର୍ମେସନରେ ଷ୍ଟାର୍ଟ କଲା ଦିଲ୍ଲୀରେ ହଉ କି ପଞ୍ଜାବରେ ହଉ ସେମାନେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଫର୍ମେସନ କରିସାରିଲେଣି ବର୍ତ୍ତମାନ ବୁଝିପାରୁଛ ନା ତ ସିମିଲାରଲି ଥିଙ୍ଗସ୍ ଆର୍ ହାପନିଂ ଏଇଟା ହେଲା କନସେପ୍ଟଟା ତେଣୁ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପ ମାନେ ତ କ'ଣ ପ୍ରଥମେ ଲେଖିବ ଫ୍ଲୋ ଚାର୍ଟ ଡିଆଗ୍ରାମ କରିକି କେମିତି କ'ଣ ହେଲା ଲେଖିବ ତାପରେ ପ୍ରେସର ଗ୍ରୁପର ଇମ୍ପାକ୍ଟ କେମିତି ପଲିଟିକାଲ ପ୍ରୋସେସରେ ସେମାନେ କେମିତି କରୁଛନ୍ତି ସେଇଟା ଲେଖିବ ତାପରେ ଅଛି ପିଆରଆଇଜ୍ ଆରେ ଲେବୁଲ ପ୍ଲେୟାର୍ସ ଦେଖାଯାଏ ପିଆରଆଇ ମାନେ ପଞ୍ଚାୟତ ରାଜ ଇନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ସ ଆରେ ଲେବୁଲ ପ୍ଲେୟାର୍ସ ଇନ୍ ଦ ଟାଇମ ହେଇଗଲାଣି କିରେ କେତେ ଟାଇମ ହେଲାଣି Sir, Not fast. ନଅଟା ସରି ଆଉ ପରେ ଡିସ୍କସନ କରିବା ଏବେ ସୋସିଓଲୋଜିର ହୋମ ସାଇନ୍ସ କ୍ଲାସ୍ ଅଛି ନା ହେଲା ପରେ କାଲି ଡିସ୍କସନ କରିବା ଏ ବିଷୟରେ ଟିକେ ହଉ ଏବେ ହୋମ ସାଇନ୍ସର ଡିସ୍କସନ ହବ ହେଲା